गुरुदेव मेरे घर आए। मैं गुरु जी नूं भोग लवावां, गुरुदेव मेरे घर आए। श्री राधे, हरि बोल। मेरा राम त्रिलोक दा वाली। भाई सचमुच करता कुछ ना कर सके, गुरु करे सो होए। अज्ज बड़ा खुशी का दिन है कि लाडो के घर गुरु महाराज जी आए और वो भी खुशी के उत्सव में। सचमुच कहते हैं कि जो कोई कुछ नहीं कर सकता, गुरु वो कर सकते हैं। ये हमने इस घर में और इस बच्चे के लिए प्रत्यक्ष देखा है। मैंने भी सोचा कि पता नहीं, लेकिन मैं भी खुद हैरान होती है, क्या स्थिति थी और गुरु महाराज जी आज क्या कर दिया। ये सचमुच कहते हैं, जो वेद शास्त्रों में लिखा है कि कोई कुछ नहीं कर सकता, गुरु उसको कर सकते हैं। अंधे को गुरु पहाड़ चला सकते हैं, अंधे को रास्ता दिखा सकते हैं, लूले को पहाड़ चला सकते हैं। और जो सब कुछ हार करके बैठ जाते हैं, गुरु महाराज उसको अनहोनी को होनी कर देते हैं। ये सब हुआ इस बच्चे के साथ। तो आज बड़ी खुशी हो रही मुझे। आओ, एक भजन गाएंगे खुशी के उपलक्ष्य में। आप लोग ऐसे बैठे जैसे आप लाडो से नाराज हैं। हमारे छोटे शास्त्री जी कितना अच्छा अच्छा भजन गा रहे थे कि कोई नाच तो लो, खुशी का दिन है, लाडो की शादी है, आपको तो खुशी होनी चाहिए थी। आपका बच्चा, गांव का बच्चा अपना ही होता है, हैं? फिर गुरु महाराज जी आपके गांव में आए हैं, फिर आपको डबल खुशी होनी चाहिए थी। आओ, एक भजन गाएं। अज्ज खुशियां दे खेड़े तेरे करके। किनके? गुरु महाराज की कृपा से आज खुशी है। अज्ज रौनकां न बेड़े तेरे करके, अज्ज खुशियां दे खेड़े तेरे करके, अज्ज रौनकां न बेड़े तेरे करके। हुए खत्म हनेरे तेरे करके, अज्ज खुशियां दे खेड़े तेरे करके, अज्ज रौनकां न बेड़े तेरे करके। श्री राधे, हरि बोल। भगती दे दाता सानू सार न कोई, हाँ। किरपा तेरी दा पारवार न कोई। भगती दे दाता सानू सार न कोई। किरपा तेरी दा पारवार न कोई। अज्ज पार हुए बेड़े तेरे करके, अज्ज खुशियां दे खेड़े तेरे करके, अज्ज रौनकां न बेड़े तेरे करके, अज्ज खुशियां दे खेड़े तेरे करके, अज्ज रौनकां न बेड़े तेरे करके। हरि बोल श्री राधे। राम वाला रंग उतरे ना जी। तेरे नाम वाला रंग उतरे ना जी। रहे पक्कियां तां मिलदा सानू संग जी। रहे पक्कियां तां मिलदा सानू संग जी। झूठ सच के ना वेड़े, तेरे करके अज खुशियां दे वेड़े, तेरे करके। झूठ सच के ना वेड़े, तेरे करके अज खुशियां दे वेड़े, तेरे करके। अज रौनकां न वेड़े, तेरे करके। तेरे बिना दाता असी कख दे नहीं। तेरे बिना दाता असी कख दे नहीं। हाँ, तेरे बिना आस किते रखदे नहीं। हाँ, तेरे बिना आस किते रखदे नहीं। अज रब साडे नेड़े, तेरे करके अज खुशियां दे वेड़े, तेरे करके। अज रब साडे नेड़े, तेरे करके अज खुशियां दे वेड़े, तेरे करके। अज रौनकां न वेड़े, तेरे करके। अज खुशियां दे वेड़े, तेरे करके। अज रौनकां न वेड़े, तेरे करके। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टिया, गुरां ने सारंग सुट्टिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टिया, गुरां ने सारंग सुट्टिया। बाहरों अंदरों, बाहरों अंदरों ते रंग गई सारी, बाहरों अंदरों ते रंग गई सारी, गुरां ने सारंग सुट्टिया, गुरां ने सारंग सुट्टिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टिया, गुरां ने सारंग सुट्टिया। हरि बोल। रंग सुटिया। जय हो, श्री राधे। चोला नाप वाला, चोला नाप वाला सइयो नी मैं पालिया, चोला नाप वाला सइयो नी मैं पालिया, नी मैं अपने गुरां दा रब पालिया, नी मैं अपने गुरां दा रब पालिया। सारे कहंदे मैनूं, सारे कहंदे मैनूं गुरां दी प्यारी, गुरां ने सा रंग सुटिया, गुरां ने सा रंग सुटिया। सारे कहंदे मैनूं शाम दी प्यारी, गुरां ने सा रंग सुटिया, गुरां ने सा रंग सुटिया। बाहरों अंदरों, बाहरों अंदरों मैं रंग गई सारी, बाहरों अंदरों मैं रंग गई सारी, गुरां ने सा रंग सुटिया, गुरां ने सा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सा रंग सुटिया, गुरां ने सा रंग सुटिया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। ध्यानमूलं गुरोर्विष्णु मूर्ति। पूजा पाठ मूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज सत्संग किस वास्ते कीता जा रहा है? खुशी दा सत्संग ऐ, लड़के दे ब्याह दा सत्संग ऐ। ब्याह कोला पैह्ले सत्संग कराने दा इ'यै मतलब होंदा ऐ कि सत्संग निं ऐ, एह् परमात्मा गी काट ऐ। जि'यां ब्याह कोला पैह्ले अस सारे रिश्तेदारें गी काट दिन्ने आं, फिर अस जिसी जिसी काट दिन्ने आं, ओह् साढ़े ब्याह च आंदा, साढ़े कारज बिच आंदा। ते अज्ज जेह्ड़ा सत्संग ऐ, परमात्मा गी काट ऐ कि हे परमात्मा, इस परिवार ने बड़ी श्रद्धा कन्नै तुसें बुलाया, थुआढ़ा दरबार सजाया, तुसें इं'दे कारज बिच आना, इं'दा कारज जेह्ड़ा ओह् सफल बनाना। हे भगवान, उस बच्चे गी आशीर्वाद देना कि उसदी लंबी आयु होवे, उसदा अगला जीवन ऐ जेह्ड़ा ओह् सुखी होवे। और एह् जेह्ड़ा कारज ऐ, एह् निर्विघ्न जेह्ड़ा ओह् सफल होवे। जिसलै अस ब्याह कोला पैह्ले सत्संग कराने आं, फिर परमात्मा दी जिम्मेवारी बनी जंदी कि इ'नें मिगी बुलाया ऐ, हून इं'दा कारज जेह्ड़ा ओह् में करना। सब तों खास रिश्तेदार साढ़ा भगवान ऐ, जेह्ड़ा स्हेई रिश्तेदार ऐ। जेह्ड़े लोक उसी याद करदे, परमात्मा बी दिखदा कि दुक्खा दे समें ते हर कोई मिगी बुलांदा ऐ। अज्ज सुख दी घड़ी ऐ, दिखचै भला इस मनुक्ख गी मेरी याद औंदी कि नेईं। तो बड़ा शैल कबीर ने आखेआ, दुख में सिमरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सिमरन करे, दुख काहे को होई। सियावर राम जय जय राम। एह् आखा दे, भगवान बी कोल बेहियै दिक्खा दे होंदे, अज्ज सुक्खा दी घड़ी च भला मेरी याद औंदी ऐ बी। इस करियै कोई बी कारज शुरू करना, उस कोलू पैह्ले परमात्मा गी याद करना, ईश्वर गी याद करना, ईश्वर अग्गें बेहियै प्रार्थना करनी कि भगवान, थुआड़ी कृपा दे बगैरा कुछ नहीं होई सकदा। एह् जेह्ड़ा अस साह् लै दे आं कि तेरी कृपा ऐ, सब कुछ तेरा बरता दे आं अस, साढ़ा अपना कक्ख नहीं। हवा तेरी बरता दे, पानी तेरा बरता दे, साह् तेरे बरता दे, आक्सीजन तेरी बरता दे। साढ़ा केह् ऐ भगवान? अस ते सिर्फ तेरे अग्गें इक प्रार्थना करी सकने आं कि धन्यवाद तेरा कि तू सानू सत्संग दित्ता ऐ, गुरु महाराज कन्नै मिलाया ऐ। तेरे कन्नै प्रीतां मैं लाइयां न, तोड़ निभा दे श्यामा। तेरे कन्नै प्रीतां मैं लाइयां न, तोड़ निभा दे श्यामा। कैह्ली निंदरां चुराइयां न, तोड़ निभा दे श्यामा। कैह्ली निंदरां चुराइयां न, तोड़ निभा दे श्यामा। तेरे कन्नै प्रीतां मैं लाइयां न, तोड़ निभा दे श्यामा। एह् शब्द मैं अपना लिखेआ हा। मेरे कोल कोई डायरी नहीं होंदी, कोई कताब नहीं होंदी। मैं सिर्फ जिसलै ओह्दे कन्नै मिलना, ते जेह्ड़ा शब्द अंदरा निकलदा, ओह् बोली ओड़ना। ना मैं लिखदा, ना मैं पढ़दा। बड़ी पैह्ले, अज्ज तो कोई 24 साल पैह्ले, मैं कीर्तन करदा हा दिन रात, दिन रात। उसलै लोकें गी शौक बड़ा हा, उसलै लोकें गी लगन बड़ी होंदी। इ'यां रब दे रंगें बिच लोक रंगे दे होंदे। पखंड घट्ट होंदा, क्योंकि उसलै फोन होंदे नहीं ते फोने आह्ला ते उसलै कोई सिस्टम नहीं। इ'यां सिद्धे सिद्धे लोक, सिंपल सादे, भगवान दे नां कन्नै लोक प्यार करदे। अज्ज भगवान दे नां कन्नै प्यार घट्ट ऐ। ते पैह्ले एह् दिक्खने आं कि जित्थै जाना उत्थै बने दा केह् केह्, कोई स्टाल लग्गे दा कि नेईं। मते लोकें दी नजर टेबल आह्ले पासै, ते कुसलै आज्ञा होए ते कम्म सांभचै अस। इक दिन में सत्संग करा दा हा, पिच्छे में आखां, "बोलो सारे", कोई नहीं बोले, सारे मूंह बंद कीते। बड़ा टटेआया में, कोई नहीं बोले। में आखेआ, "मेरे पिच्छे बोलो भजन।" इक बुड्ढी माई उठी, आखन लगी, "शास्त्री, एह् तू रौला बंद करगा नेईं करगा?" में आखेआ कि तुई निं पता रुट्टी ठंडी होआ दी, तुई निं पता लंगर ठंडा होआ दा ऐ। में आखेआ, "मां, सत्संग निं सुनना?" आखन लगी, "कु'न सत्संग सुना दा? अस ते रुट्टी खान आए दे। तो बड़ी पैह्ले दी बी गल्ल सना दा। मैं उसलै बड़े कीर्तन करदा दिन रात, रातां बी लानियां, दिन बी लाने। रातीं 3 बज्जी जाने, 4 बज्जी जाने, फिर प्रभात फेरी कड्ढनी, सवेरे फिर सत्संग करना। जोर बी है ही ते कन्नै चाऽ बी है ही। इन्ने नींदरे होने। इक दिन इ'यां में कुर्सी पर बैठे दा हा ते कुर्सी पर बैठे बैठे इ'यां झुनका लग्गा ते कुर्सी परा ख'ल्ल डिग्गी पे। में नींदरे होए दे, कुर्सी परा चकोए दा ख'ल्ल पेआ। जाग आई गेई। उसलै मी एह् भजन बनाया, एह् जेह्ड़ा गा दा ना में, उसलै मेरे अंदरा निकलेआ। तेरे कन्नै प्रीतां मैं लाइयां न, तोड़ निभांदे शामा। तेरे कन्नै प्रीतां मैं लाइयां न, तोड़ निभांदे शामा। कैह्दी निंदरां चुराइयां न, तोड़ निभांदे शामा। कैह्दी निंदरां चुराइयां न, तोड़ निभांदे शामा। चंगी मंदी मैं तेरियां शामा, चंगी मंदी मैं तेरी है शामा। चंगी मंदी मैं तेरियां शामा, चंगी मंदी मैं तेरी है शामा। मतलब चंगी भावें शैल ऐ ते भावें खराब ऐ, तेरी ऐ भगवान। मेरे अवगुण ना दिक्खो शामा, तोड़ निभांदे शामा। बोलो। मेरे अवगुण ना दिक्खो शामा, तोड़ निभांदे शामा। तेरे कन्नै प्रीतां मैं लाइयां न, तोड़ निभांदे शामा। कैह्दी निंदरां चुराइयां न, तोड़ निभांदे शामा। मैं सना दा हा, जिसलै बंदे गी भगवान कन्नै प्यार होई जा, उसी फिर कोई बी दुनिया दी चीज जेह्ड़ी ऐ, ओह् शैल नेईं लगदी। उसी इक्को गल्ल शैल लगदी, मेरा सतगुरु सामने होवे, जो बोले उ'ऐ मेरे लेई अमृत ऐ। खैर, गुरु दी बाणी कोलू बड्डी चीज कोई नहीं। गुरु दी बाणी ते सच्चे गै अमृत ऐ। पर गुरु बानी दा मजा उसी औंदा ऐ जेह्दी ओह्दे कन्नै तार जुड़ी, जेह्दी तार नेईं ना जुड़ी दी होंदी, ओह्दे लेई एह् सत्संग कुछ बी नेईं। ते जिस दी उस कन्नै तार जुड़ी, ओह्दे लेई इक इक गुरु दा शब्द जेह्ड़ा होंदा ना, उसदी खुराक बनदा जंदा। मैं सना दा हा, फरीद बाबे ने आखे दा, "उठ फरीदा सुत्तेआ, ते झाड़ू दे मसीत, तू सुत्ता रब जागदा, तेरी डाढे नाल प्रीत।" झाड़ू सत्संग गी आखदे, मसीत इस शरीर गी आखदे। इस शरीर कोलू बड्डा मंदर कोई नहीं, मसीत कोई नहीं, गुरुद्वारा कोई नहीं। अगर इस अंदर सत्संग दा झाड़ू नहीं बज्जे, ते काला होई जंदा, मैला होई जंदा, मैला मन भड़कदा रौंह्दा। मैले मन च बड़े बड़े गंदे विचार औंदे। मैला मन जेह्ड़ा बंदे गी आत्म हत्या करने पर मजबूर करी ओड़दा। अज्ज बड़े लोक आत्म हत्या करा दे, क्योंकि लोकें च सैह्न शक्ति है नहीं, लोकें च ज्ञान नहीं कि शरीर किस लेई थ्होए दा ऐ। एह् शरीर परमात्मा गी मिलने लेई थ्होए दा। ओह् बी फरीद जिसदा भजन विच बैठे दे शरीर कामें खाई ओड़ेआ। किन्ना मजा आवा दा होग उस भजन च बैठे दा हा, कां उप्परा ठूंगे मारा दे, पर ओह् कामें गी बी मना करा दा। कैह्ली? सोचा दा कां भुक्खे दे होने। ते इ'यां बी शरीर इक दिन सड़ियै सुआह् बनना, जे दब्बी ओड़ेआ ते मिट्टी होई जानी। चलो कां रज्जी जान, इस कोलू बड्डा परोपकार है। ते वैसे शरीर मिट्टी ऐ, पर जे भजन करे ना ते सुन्ना बनी जंदा, ते नेईं ते मिट्टी दी मुट्ठ ऐ। ते केईं इस मिट्टी दा बी बड़ा घमंड करदे, केईं बी दिक्खे इस मिट्टी दा बी इन्ना अभिमान करदे, घमंड करदे। कां ठूंगे मारा दे हे ते फरीद हाली मना करा दा, पीड़ होआ दी, दर्द होआ दी। सारा शरीर खाई ओड़ेआ कां। जिसलै कामां ने अक्खी पर ठूंगा मारेआ ते फरीद रोया। कामां गी आखा दा, कामां, कागा करंग टंडोलिया, सगला खाया मेरा मास। एह् दो नैना ना खाईं, मैनू पीर मिलन दी आस। कामां, तू मेरा सारा शरीर खाई ओड़ेआ मड़ा, मैं तुगी मना नहीं कीता, अक्ख नहीं खाया, क्योंकि इस अक्ख कन्नै अजें भी सतगुरु दिक्खना ऐ, रब दिक्खना ऐ। जिस दिन इ'नें अक्खें कन्नै मैं रब दिक्खी लैंग, तुगी अक्खां भी दान करी ओड़ां। इसी इश्क आखदे, इसी प्यार आखदे। एह् सब तों उच्चा प्यार होंदा, जेह्दा रब कन्नै प्यार होई जा, जेह्दा रब कन्नै इश्क होई जाए, प्यार होई जाए, एह्दे कोला सुच्चा प्यार कोई नहीं। क्योंकि ओह् मंगदा गै कक्ख नहीं, उसी साढ़े कोलों चाहिदा गै कक्ख नहीं, उसी साढ़े कोलों कुछ नहीं चाहिदा ऐ। ते सच्चा प्यार उ'ऐ नभाई सकदा ऐ जिदी कोई डिमांड नहीं हो। बाकी इस दुनिया कन्नै तुस प्यार करगे ओ, एह् स्वार्थी प्यार ऐ। इ'नेंगी थुआड़े कोलों कुछ चाहिदा ऐ तां प्यार करा दे न। जिस दिन तुसें ना करी ओड़ी, उस दिन थुआड़ा प्यार खत्म होई जाना। पर जिदा रब कन्नै प्यार ऐ, ओह् सुच्चा प्यार ऐ, सच्चा प्यार ऐ। फरीद ने अक्खां खोह्लियां, दिक्खेआ शरीर पिंजरा होई गेआ, मास खाई ओड़े दा। फरीद केह् आखदा कावां गी? जेह्ड़े संत होंदे न, ओह् कताबां पढ़ियै सत्संग नहीं सनांदे। संतें दा अपना तजर्बा होंदा, अनुभव, अनुभव गै ज्ञान। एह् जेह्ड़ी संत बाणी ऐ, एह् संतें दे तजर्बे न। अक्खां खोह्लियां, दिक्खेआ शरीर सुक्कियै पिंजरा। फरीद बोलेआ, "तन सुक्का पिंजर थियां, तलियां खुंडेआ मेरे कागा, अजे भी नहीं रब मिलेआ, दिक्ख फरीद तेरे भागा।" ओ फरीदा, कामें खाई ओड़ेआ शरीर, पर रब नहीं पाया। रब उस दिन मिलदा जिस दिन बंदे गी कोई सतगुरु मिले, इ'यां नहीं मिलदा। सतगुरु जेह्ड़ा होंदा, इक दृष्टि कन्नै बंदे दे अंदर न्हेरा खत्म करी ओड़दा, बंदे दा अंदर चानन करी ओड़दा। बंदे दे अंदरा जिन्ने वैह्म भुलेखे खत्म करी ओड़दा, इसी गुरु आखदे। पूरे गुरु की एह् नशानी, पारब्रह्म निकट कर जानी। बस, गुरु अंदर दी मैल गी धोंदे टैम नहीं लगदा, मिंट सकैंड च साफ करी ओड़दा। तां में सना दा हा। ते जे उ'ऐ स्हाब ऐ, हड्डे पैरें दा रेह् ते राम जपन दे। केईं लोक जिसलै कंडम होई जंदे, बेबकार होई जंदे, बेकार। फिर आई बंदे सत्संग दे विच, फिर कुत्थों सुनना सत्संग? पीड़ां बंदे गी सत्संग सुनन गै नहीं दिंदियां। जि'यां हून मेरे कन्नै इक बुड्ढी मां तीर्थे पर गेई दी ही, ते जिसलै ऑटो उप्परा उतरना, पैदल चलना, ते आखना, "साथी चुक्की लै हां।" दस, चलना गै नहीं होंदा। पैंशनां लैंदियां, कुतै बदी बेही जंदियां, आखे गै नहीं लगदियां घरा दे टब्बरा दे। इन्नियां बिगड़ी दियां बुड्ढियां। जित्थै पैदल चलना, शास्त्री, मेरे पैरा च मरोड़ ऐ पेई गेदी, गुरु महाराज मिगी चुक्की लैओ। दस्सो, हून गुरु महाराज कुतै इन्ना तगड़ा ते तुगी चुक्कियै फेरे, ओह् बी तीर्थे दे उप्पर। चलो, इक बारी चुक्केआ, दो बारी चुक्केआ, ओह्दा पैसा गै होई गेआ। जिसलै चलने पौना, चाढ़ी लै हां कनाड़े। में आखेआ, "तेरे कन्नै कोई नूंह् पुत्तर निं आए दा ऐ?" मियां लब्भा जेह्दे पेटे पाई ओड़ी। हून ते मिगी बी समझ आई गेई कि बुड्ढियां निं लेनियां। अग्गें जाइयै आखदी, "गुरु महाराज चुक्की लै।" बड़ी मुश्कलें पजाए, बड़ी मुश्कल। चलो, इक ते चैनन निं होंदा, दूआ उसी बुड्ढी गी नराता होंदा। जानदे ओ नी, जेह्ड़ा रातीं नेईं लभदा। बड़ी मुश्कलें पजाए। ते जिसलै उतरन लगी ते आखन लगे, "गुरु महाराज, जिसलै मुड़ियै जाना होग ते सनाई लैएओ।" में आखेआ, "हून नहो जाना।" तां में आखा दा, तीर्थ बी उसलै होंदे जिसलै लत्तां चलन। जिसलै लत्तां बी निं रेही दियां ते फिर ऐ कुसै दे कनाड़े चढ़ियै जां। पर नेईं, जिसलै चलन होंदा उसलै बंदा परवाह निं करदा। जिसलै बेकार होई जंदा, आखदा, "हून कोई लेई जाए सतगुरु, उसलै कु'न लेई?" में सना दा हा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। सोटा बन के देख नजारा, सोटा बन के देख नजारा, दसवें बिच मिल गुरु प्यारा, दसवें बिच मिले गुरु प्यारा। इक दादू दयाल संत होए, संत दादू, जिनें आखे दा, "दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन पुत्तल, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पुत्तल।" दादू संत बड़े अच्छे संत। इक गल्ल होर ऐ, जिन्ना अच्छा संत होवे, इन्नी उसदी पहचान घट्ट होंदी, इन्ना लोकें च ओह् छप्पे दा होंदा। सच में आखा, क्योंकि उसदी तार ओह्दे कन्नै जुड़ी दी होंदी, ओह् चांह्दा गै नेईं कि मेरे कोल कोई आवे। ओह् लोकें कोलों खलासी करवांदा, पर नेईं, जित्थै गुड़ होवे उत्थै मक्खियां पुज्जी जंदियां। खुशबू होंदी अच्छे संत च। तुसें सुने दा होना कि जिसलै मक्खन दा बेड़ा समुंदरा च डुब्बन लगा ना, ते करोड़ें रपें दा नुकसान होआ दा हा। उन्न सुक्खन कीती, "सतगुरु, जे अज्ज तूं मेरा बेड़ा बन्ने लाई ओड़े, तेरे अग्गें 501 रपेआ सुन्ने दा चढ़ाना।" ते रब दूर ते है नहीं। जे रब दूर होंदा ना, ते द्रौपदी बेचारी नग्न होई जंदी। जे रब दूर होंदा, ते प्रहलाद गी ओह्दा प्यो बड्ढी ओड़दा। अजे अद्धी तलवार म्यान चों निकली दी ही ते परमात्मा प्रकट होए। अजे अद्धी साड़ी खिच्ची दी ही दुशासन ने ते भगवान प्रकट होई गे। ओह् निं दूर ऐ, ओह् तुसें गी बी दिक्खा दा ऐ ते मिगी बी दिक्खा दा ऐ। बड़ा मजा ओह्दे कन्नै। कदें ओह् लब्भना शुरू होई जाए ना, फिर मजा बड़ा औंदा। फिर बंदा ओह्दे तमाशे दिखदा, इ'यां ओह् बंदे दे तमाशे दिखदा, पर जिसलै ओह् लब्भना शुरू होई जा, फिर बंदा ओह्दे तमाशे दिखदा। बड़ा मजा औंदा फिर। फिर उसी हर बंदे बिच ओह् लब्भन लगी पौंदा। फिर ऐसी अक्ख मिली जंदी गुरु कोलों कि उसी बंदा कोई नजर गै नहीं आंदा, हर बंदे बिच ओह् नजर आंदा। बड़ा मजा आंदा फिर। फिर बंदा सोचदा, "दिक्ख, केह् लीला करा दा ऐ।" मैं सना दा हा, दादू बड़ा अच्छा संत ऐ, सिद्धा सादा हा, भोला भाला हा, इ'यां बड़ा सिंपल जेहा। जिसलै तुस बी असली भगवान दा नांऽ लैगे ओ ना, असली, तुस बी बड़े सिंपल बनी जागे ओ, सादे। सच में आखा ना, जिन्ना बंदा असली भगवान दा नांऽ लैग, इन्ना ओह् सिंपल होग और सादगी होग। सादगी भगवान गी बड़ी अच्छी लगदी। फिर ओह्दा मन नहीं करदा हून में कोई पखंड करां। उसी पता कि दिक्खा दा ऐ, सामने दिक्खा दा ऐ कि कोह्दे कन्नै हेरा फेरी करां। ते दादू केह् करा दा हा? सत्संग सवेरे, ते दादू गलियां सोता दा हा, रस्ते सोता दा हा। सवेरे संगतां औनियां ना, कुसा दे पैरे गी कंडा निं लग्गै। रस्ते सोता दा हा। ते सवेरे लोकें सत्संग बिच आना ऐ, गलियां सोता दा हा, कुसा दे पैरै गी गीह्टा निं लग्गे, कंडा निं लग्गे। जि'यां हून इत्थै सत्संग हे ते एह् बी जरूर बेचारे सवेरे दे त्यारी करा दे होने, लब्भा दी बी ऐ। एह् मिट्टी मुट्टी सिद्धी कीती दी है नी, ओह्दे चों मिट्टी मुट्टी बसाई। अरे किन्ने दिन लग्गे दे न। होंदा ते है ना भई सत्संग ऐ साढ़े घर, इ'यां दादू करा दा हा त्यारी। ते कोई मेरे जेहा घमंडी बंदा चली पेआ सत्संग सुनन। कुछ लोक सत्संग सुनन निं जंदे, कुछ लोक सत्संग बिच बी जंदे ते साढ़ी मशहूरी होई जा। उ'नें सत्संग निं सुनना होंदा, उ'नें सिर्फ इन्ना हारा गै करना होंदा भी लोक आखन भी एह् बी सत्संगी ऐ। एह्दियां मशहूरियां महाराज। कोई चज्जा दे कर्म कर, कुतै पार होवे। ऐवें ड्रामे करी करियै ते दूर होंदा जा दा। कोई मेरे जेहा घमंडी बंदा सत्संग सुनन जा दा हा ते दादू रस्ते सोता दा हा। उ'नें दादू गी पुच्छेआ, "यार, में सत्संग जाना ऐ ते केह्ड़ा रस्ता गेआ सत्संग घरै गी?" ओह् बेचारा सेवा करा दा हा, उ'न्नै सुनेआ निं होना। उ'न्नै फटोफट पैरें दी जुत्ती खोह्ली ते दादू दे सिरा च दो चार सुट्टी। जिदा सत्संग सुनन जा दा, ओह्दे गै सिरा च नुक्कां सुट्टी गे। जिसलै चली गेआ सत्संग सुनन, सारी संगत बैठी दी ही। आखन लगे, "गुरु महाराज औने आह्ले, गुरु महाराज औने आह्ले।" ते गुरु महाराज बेचारा सिद्धा सादा, सिंपल बंदा। जिसलै गुरु महाराज आए, सारी संगत फुल्ल सुट्टन लगी पेई। गुरु महाराज जिसलै उप्पर बैठे, ओह् जेह्ड़ा बंदा हा, सोचन लगा कि इ'यै बंदा ऐ जिसी में नुक्कां मारी आया, एह् ते गुरु महाराज ऐ। बड़ा पछताया, एह्दा बी सत्संग सुनन आया, में ते इसी गालां कड्ढियां। ते आखन लगा, कोल गेआ, मत्था टेकेआ, शर्मिंदा होई गेआ। आखन लगा, "गुरु जी, माफ करेओ, मिगी नहीं पता कि तुस गै गुरु ओ।" संतें गी वैसे जेह्ड़ा असली संत होंदा, उसी मजा बड़ा औंदा सिंपल बनने दा। क्यों? शैल बनी ठनियै जाओ ते लोक फिर बड़ी इज्जत करदे। इ'यां सादे जे सिंपल बने दे होवो ते लोकें दा असली पता लगदा ते किन्नी क कोई इज्जत करदा ऐ। उ'न्नै आखेआ, "गुरु जी, माफ करी ओड़ेओ, मिगी नेईं पता कि तुस गै गुरु ओ। लोक थुआड़े हार पा दे ते मी थुआड़े मुक्का मारी ओड़ी।" ते दादू गी आखन लगा, आखन लगा, "यार, खरा कीता तूं नुक्कां लाइयां।" जिसलै भांडा लैन जंदे ना घमैरे दे घर, ते उत्थै जाइयै पैह्लें इ'यां टोने मारी मारी दिखदे, दिखदे नी? तुसें कोई भांडा लैना होवे, घड़ा, मेरियां गल्लां समझ आवा दियां नेईं? कोई घड़ा लैना होवे ते इ'यां टनकोरियै दिखदे नी, पक्का के कच्चा। ते गुरु आखन लगा, "यार, इक 10 रपें दा भांडा लैना ते इ'यां टनकोरी टनकोरी दिक्खने आं, तूं ते मड़ा गुरु धारना, तूं ते एड्डा बड्डा जीवन दा सौदा करना, माड़ा तूं टनकोरियै चैक करी लेआ, ते गुरु पक्का के कच्चा?" महाराज जी, जेह्ड़े संतें दे सुभाऽ होंदे न, ओह् सुभाऽ गै बंदे गी, सुभाऽ अच्छा बनदा गै उसलै ऐ जिसलै बंदे अंदर ज्ञान होंदा। जिन्ने धोड़ी ज्ञान निं होवे, इन्ने धोड़ी बंदे दे अंदर सुभाऽ अच्छा बनी गै निं सकदा। एह् तुसें गी दस्सां। केईं लोक तुस दिक्खेओ, उप्परा बड़े मिट्ठे बोला दे होंदे, इ'यां कोई फुल्ल झड़ा दे होंदे, पर कदें उं'दा असली रूप दिक्खो। ते जिसलै महाभारत शुरू करदे, फिर दिक्खो, हैं ना, जिसलै तुसें ज्ञान होई जाग ना, तुस अंदरा बाहरा सुआदले होई जागे। अंदरा बी सुआदले ते बाहरा बी सुआदले। कैली कि थुआड़े शरीर दे विचों परमात्मा दियां तरंगां निकलन लगी पौन। हरि नाम। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। अक्ख ते मेरे कम्म निं करदियां, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। सत्संग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। सत्संग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हरि बोल। मेरियां कम्म नेईं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नेईं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नेईं करदियां। दर्शन करना तेरा, मेरे अंदर अंधेरा। दर्शन करना तेरा, मेरे अंदर अंधेरा। सतगुरु जी, मेरे अंदर अंधेरा। सतगुरु जी, मेरे अंदर अंधेरा। कोई बड़ा गरीब जेहा बंदा हा, बड़ी कोशिश कीती, पर गरीबी नहीं घरा गेई। केइयें बंदे गी गरीबी ने फड़े दा होंदा। ओह् जिन्ना चिर जींदे रौंह्दे ना, गरीबी नहीं घरा जंदी। ओह् ते मरी जान ते फिर ऐ घर स्हेई हो। केइयें बंदे दे पैरें च गरीबी लिखी दी होंदी। दुखी होई गेआ बेचारा, ते गरीबी ने जड़ कड्ढी ओड़ी बड़ी दलिद्दर दा। कुसै संत कोल गेआ, आखन लगा, "महात्मा जी, बड़ा दुखी।" उन्नै आखेआ, "केह्ड़ी गल्ला?" आखन लगा, "महाराज, जदुआं दा जम्मे दा गरीबी ने पीछा नहीं छोड़ेआ। कोई ऐसा तरीका है जेह्दे कन्नै गरीबी नट्ठी जाए?" उन्नै आखेआ, "यार, तू शिव जी दी भक्ति कर, भोले बाबा दी, शंकर भगवान दी भक्ति कर, ओह् बंदे दी गरीबी कटदा ऐ, भोला भाला ऐ। शिव जी दा भक्त तुस दिक्खेओ, कदें तुसें गरीब नजर नहीं आओग। शिव जी दे भक्त बड़े बड़े सेठ नजर आंदे। एह् जिन्ने लंगर लाए दे होंदे मणि महेश, अमरनाथ, ओह् सब शिव जी दे भक्त होंदे। शिव जी दा भजन करने आह्ला तुसें गरीब नजर नहीं आई सकदा।" उन्नै आखेआ, "तू चुप करियै शिव जी दी भक्ति कर, ते तेरी गरीबी कटोई जाग।" आखन लगा, "पक्का?" आखन लगा, "पक्का।" जंदे होई इक बट्टा लेई गेआ, दुखी ते अग्गें गै ऐ। बट्टा लेइयै ते बट्टा रक्खेआ बेह्ड़े, लगा उप्पर पानी चढ़ान। पानी चढ़ाई चढ़ाई बट्टे गी इ'यां छिल्ली ओड़ेआ, साफ करी ओड़ेआ। लगा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, लगा गड़बे दी गड़बे पानी जा। महाराज जी, शिव जी महाराज ने सोचेआ भी भला जड़ मेरे पल्ले पेआ ऐ, एह् पानी चाढ़ी चाढ़ियै नहीं बस करा दा। इक दिन शिव जी प्रगट होई गेआ। जिसलै बंदा इक पासे लग्गी पवे ते फिर कुछ ते कुछ पाइयै लैंदा। तां आखदे हे, महाराज, इक जगह बर्मा लाओ ते पानी औंदा, ते जे थाएं थाएं, थाएं थाएं, फिर नहीं। शिव जी प्रगट होए, आखन लगे, "ओ भगता, मैं तेरे पर खुश होया, कुछ मंगी लै।" अक्खां खोलियां ते सामने दिक्खेआ भोले बाबा। आखन लगा, "भोले बाबा, मंगना ते बड़ा कुछ ऐ, पर हून 5 मिंट बेही जा इत्थै।" ओह् आखन लगा, "जेह्ड़ा मंगना ते तौले मंग यार, लोक निं कुतै आई जान।" आखन लगा, "मंगना केह् ऐ? कि इ'यां कर के पैह्ले कोई चौलें दियां चार बोरियां मेरे घर सुट्टा हां, कोई दाला दियां बी पंज छे बोरियां सुट्ट, कोई खंडा दी बी कोई बोरी सुट्ट।" शिव जी ने आखेआ, "यार, तेरी ते बड़ी लम्मी लिस्ट ऐ।" आखन लगा, "अजें ते शुरू होई ऐ।" उन्नै आखेआ, "होर?" उन्नै आखेआ, "होर केह् करना? 10-12 ञ्याणे न, उं'दे लेई कोई जीन दियां पैंटां लेई आ, सोह्नी सोह्नियां उं'दे लेई कुर्ते लेई आ।" शिव जी ने आखेआ, "लै भाई, भला भगत मिलेआ।" शिव जी ने आखेआ, "भ्रा, गल्ल सुन, जे मैं तेरी लिस्ट पढ़दा रेहा ना, ते एह् ते बड़ी लम्मी ऐ। ते तुगी भी इ'यां करना, इक शंख देई देना, ते तू शंख घर लेई जा, इसी धूफ धखाया, ते जो कुछ मंगना होऐ अगर कोई मंगी लै करे। इन्ना मेरे कोल टैम नहीं कि तेरी लिस्ट सुनदा रवां। जो तुगी चाहिदा होग, सोची सोचियै मंगी लैयां। आखदा, "एह् बी खरा होया जी। चलो हून जो चेता आवा करग, ओह् मंगी लै कर।" शंख लेइयै गेआ घर। घर आह्ली आखन लगी, "कुत्थै दफा होए दा हा?" इज्जत फिर बेचारे दी इ'यै लेई होंदी, जेह्ड़ा नेईं कुछ बी करने आह्ला, नकम्मे दी केह् इज्जत होनी? जेह्ड़ा होवे गै हरामी, ओह्दी इज्जत केह् होनी घर? इज्जत बी ओह्दी घरै च होंदी जेह्दे बोझे च पैसे होन, ते जेह्ड़ा अग्गें ठैंडर पाल होवे, उसी कु'न चज्जा दा बला दा? जेह्दे बोझे च पैसे होन, उसी बच्चे बी डैडी जी, ते जेह्दे पल्ले कक्ख निं होऐ ते ओह् पापा। गलत गल्ल ऐ। हैं? ते जे घर आह्ले दे बोझे च कोई पैसे होन ते जनानी बी आखदी, "एह् सुनेओ", इज्जत कन्नै बुलांदी। ते जे नेईं पल्ले होवे ते ओह् तूं कुत्थै गेदा, दफा होए दा हा? आखदे बी ऐ। महाराज, स्वार्थी संसार ऐ। घर आया शंख लेइयै, घर आह्ली गी थोड़े पता हा कि शिव जी गी पाई आया। घर आह्ली आखन लगी, "कुत्थै हा दफा होए दा द'ऊं त्र'ऊं दिनें दा?" ओह् आखन लगा, "जाऊ जानदी, अज्ज ते कोई चज्जा दा बोल। अग्गें ते तूं नहीं बुलांदी, अज्ज ते शैल बोल।" उन्नै आखेआ, "केह् करी आया तूं?" आखन लगा, "करी केह् आया? तुगी निं पता, में शिव जी गी पाई आया।" आखन लगी, "शिव जी पाई आया? तुगी फर्क ते निं होई गेआ कोई दमाका गी? एह् दिक्खा, शिव जी ने शंख दित्ता मिगी, एह् शिव जी ने दित्ता ऐ।" आखा दा, "जो जो चाहिदा, ओह् एह्दे कोलू मंगी लै।" पर शिव जी ने इक गल्ल आखी दी ही, उन्नै आखेआ भी इक शर्त होर ऐ इत्थै, जिन्ना तू मंगगा ना, ओह्दे कोलू डबल तेरे गुआंढियें दे होई जाना, तेरे भ्राएं दे घर, जेह्ड़े तेरे आंढी गुआंढी हो। जे तू चार बोरियां खंड मंगगा ते तेरे गुआंढियें दे घर अट्ठ बोरियां आई जानियां। ते जे तू 10,000 मंगगा ते गुआंढियें दे घर 20,000 होई जाना। एह् भाई, एह्दी इन्ना हारा होई जाना, तेरे भ्राएं दे घर डबल होई जाना, तेरे शरीकें दे ग्राएं जेह्ड़े लोक न। आखन लगा, "खरी गल्ल ऐ यार, मेरे पिच्छे मेरे भ्राऽ बी नंद लैन ते गली म्हल्ले आह्ले बी नंद लैन।" संत बंदा हा, चलो सारा पिंड गै नंद लै, डबल होई जाए उं'दे। घर आह्ली गी आखन लगा, "शंख दित्ता शिव जी ने।" आखन लगा, "जो जो मंगना मंगी लैओ, ते भलिये लोके सारी उम्र गरीबी दिक्खी ऐ, लिया धूफा दा गोला, धूफ धखाचै, ते कोई मंगी लैचै, पैह्ले ते मकान मंगचै कोई चबारा।" कच्चा मकान हा। महाराज जी, धूफ फड़ेआ, एड्डा लम्मा धूफ शंख दे अग्गें धखाया। "हे शंख भगवान, मेरा कोठा पक्का होई जाए।" ओह् कच्चा कोठा हा, मैंटें दे बिच पक्का कोठा होई। जिसलै मैंटें च पक्का कोठा होया, आखन लगा, "प्रभु, हून साढ़े कोठे गी केह् करना? एह्दे अंदर कोई 10 बोरियां चौल लग्गी जान ते धांग।" महाराज, चौल आई गे, दाल आई गेई, कपड़े आई गे। जिसलै घर आह्ली ने मारी नजर अपने जेठा दे घर, कन्नै घर जेठा दा हा, दिक्खेआ ते अपना मकान बने दा ते जेठा दा चबारा बनी गेदा। उन्न आखे दा हा, गुआंढियें दे डबल होई जाना। अपने घर 10 बोरियां चौल ते गुआंढियें दे घर 20 लग्गी गेदे। घर आह्ला आखन लगा, "जाओ, सारा म्हल्ला नंद लैओ मेरे पिच्छे।" तप इक करदा ते नंद सारे लगदे। घर आह्ली ने जिसलै दिक्खेआ, एह्दे भ्राएं दा चबारा बनी गेआ, डबल होई गेआ। आखन लगी, "मोया, बस कर, मंगना बंद कर, इद्धर बाहर झांकी दिक्ख केह् बना दा। मेरे कोल निं ऐ बर्दाश्त होआ दा, ते इ'यां कर, जेह्ड़ा मंगे दा ओह् बापस लेई लै।" ओह् आखदा, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "दिक्खेआं, तेरे भ्राएं दे घर डबल होंदा जा दा। हे संखुरे, तुगी मंगने दी जाच गै निं।" ओह् महाराज संख लेआ, उन्नै सोचेआ, "चल, तूं बी मंगी लै।" घरै आह्ली गी आखन लगा। उन्नै संख लेआ ते संदूखा च पाया ते ताला मारी बैठी। आखन लगी, "हैनी मंगना, उ'ऐ लेह् खरे जि'यै लेह् पैह्ले। जे गुआंढियें दे घर डबल होना हा ते मंगना कैह्ली?" महाराज जी संदूखा च बंद करियै ताला मारेआ ते आखन लगी, "मंगना कक्ख निं, आपे में पेके जन्नी आं ते चौलें दा किलो लेई आन्नी आं।" जेह्दे घर गरीबी होऐ ते गरीबी गै र'वै। गेई पेके, संख अंदर छोड़ी आई, ते लोक निं म्हल्ले दे अमीर होई जान। 2 किलो चौल पाए दे सिरा पर लेइयै आवा दी, नीला जेहा झोला सिरा पर चुक्के दा। घर आह्ले ने सोचेआ, "चलो, एह् गेई दी ऐ, पिच्छों में मंगी लैन्ना।" उन्न संख कड्ढेआ संदूखा चों, उन्न जो जो मंगदा जा दा, ओह् गुआंढियें दे घर डबल होंदा जा दा। जिल्लै आई दिक्खेआ, ओह् सारा म्हल्ला पक्का होई गेआ। सारे म्हल्ले दे घर सारे लोक अमीर होई गे। ते ओह् आखे, "चलो, म्हल्ले आह्ले नंद लैन।" घर आह्ली ने 2 किलो चौल पाए दे, आवा दी पेके दा, आखन लगी, "ओ मोया, तेरा जाए बेड़ा गर्क, दिक्ख, पूरा म्हल्ला पक्का करी ओड़ेआ ई।" ओह् आखन लगा, "पक्का होई गेआ ते सारे लोक नंद लैन, सीसां देन।" आखन लगी, "मेरा काह्ला जी पवा दा, मेरे कोलों निं एह् बर्दाश्त होंदा कि लोक सुखी होई जान। में चाह्न्नी आं लोक भुक्खे मरन। तुगी ते मंगना निं आया, दे मी मंगनी आं।" उन्नै आखेआ, "तूं बी मंगी लै।" घर आह्ली ने बी महाराज एड्डा लम्मा धूफ लेआ, लगी संख भगवान दे अग्गें धखान। धूफ धाप धखाया, आखन लगी, "संख भगवान, इ'यां कर कि साढ़े सारे टब्बरा दा इक इक डेला बाहर आई जा। पता ऐ, जे साढ़ा इक औग ते गुआंढियें दे दोए दोए गे, गुआंढी ते अन्ने होई गे।" दिक्खो, भगवान ने आखे दा भी डबल होई जाना। जेह्ड़ा तेरे भ्राऽ होङन, गली म्हल्ले आह्ले, ओह् डबल होग उं'दे। लगी मंगन, आखन लगी, "भगवान, साढ़े सारे टब्बरा दी इक इक डेला निकली आए बाहर।" ओह् बेचारा गेदा हा कुतै बाहर शटाला पट्ठे लैन, ओह् उत्थै गै अन्ना होई गेआ इक अक्खा दा। घर आह्ली ने पिच्छू करी ओड़ेआ। ओह् जिसलै इक अक्ख हैनी लब्भा दा, आखन लगा, "ओ भलिये लोके, केह् कीता एह्?" आखन लगी, "मोया, तूं अपना दिक्खा दा, इद्धर मार झांकी। अपने भ्राएं आह्ले पासै झांकी मार, गुआंढियें दे।" ते अग्गें सारा म्हल्ला बेचारा अन्ना होई गेदा, इ'यां कंधे कन्नै ढासना लेई लेई चला दे, सारा पिंड गै अन्ना करी ओड़ेआ। भगवान ने आखे दा हा भी गुआंढियें दे डबल होई जाना। अन्ने होई गेदे सारे बेचारे, अपने टब्बरा दी इक अक्ख कड्ढी ओड़ी सारे दी, ते गुआंढियें दी दो दो। जिसलै इ'यां कंधा परा झांकी मारियै दिखदी, ते ओह् बेचारे इ'यां कंधा कन्नै हत्थ लाई लाई चला दे, आखा दे, "मोए अजें बी चला दे, अजें बी टकाई करी निं पवा दे।" फिर धूफ फड़ेआ, फिर धूफ धखाया। भगवान शिव जी आखन लगा, "भलिये लोके, हुन केह् मंगना ई, कोई कसर रेही ऐ?" आखन लगी, "भगवान जी, अजें रेही ऐ।" "ऐ केह् मंगना?" उन्नै आखेआ, "मेरे कोला निं दिक्खन होआ दे, अजें चला दे न।" आखन लगी, "भगवान, साढ़े दरोआजे बिच इक खूह् निकली आए, साढ़े च इक निकलना ते जेह्ड़े गुआंढी उं'दे दो दो खूह् निकली आने, रस्ता गै बंद।" ओह् महाराज जी, ओह् बेचारे अन्ने हे, जि'यां कंधा कन्नै लग्गी लग्गी चला दे, जेह्ड़ा आवे उ'ऐ खूहा च गड़ाम। सारे म्हल्ले गी अन्ना करी बैठे। पूरा म्हल्ला गै बेचारा अन्ना होई गेआ। उ'नेंगी ते इक अक्खा लभदा हा, पर सारें दे गै, जेह्ड़ा आवे उ'ऐ खूहा च गड़ाम, जेह्ड़ा आवे उ'ऐ खूहा च गड़ाम, लभदा गै निं किते। ओह् घरा आह्ला आखन लगा, "ओ भलिये लोके, केह् कीता ऐ?" आखन लगे, "मोया, इद्धर मार झांकी, हून मजा आया ई मंगने दा।" हैं? सारा म्हल्ला महाराज कंडम करियै सुट्टी ओड़ेआ। ओह् शिव जी महाराज प्रगट होइयै आखन लगे, "ओ जाओ, जान देओ, मेरा शंख वापस देओ, मेरा शंख वापस देओ, तुसें गी मंगने दी जाच आनी।" केईं बारी पता केह् होंदा, भगवान सानू दिंदा ऐ, पर सानू सामने दी जाच नहीं आंदी। फिर भगवान साढ़े कोलू मुड़ियै खोही लैंदा, दिंदा ऐ सानू ओह्। बड़ा कुछ दिंदा ओह्, इज्जत बी दिंदा, मान बी दिंदा, पैसा बी दिंदा, असेंगी बरतना गै निं औंदा। जे ओह् सानू पैसा देवे, खरे असें शराबां पीन लगी पौचे। ओह् दिंदा पैसा, भई जा मोया तीर्थ कर, दान कर, कोई मंदर बना, इस करियै पैसा दिंदा ओह्। कोई अच्छे कम्म कर, तर, ते बंदा केह् करदा, उ'नें पैसें कन्नै शराबां पीन लगी पौंदा, लड़ाइयां लैन लगी पौंदा, गलत कम्म करन लगी पौंदा, फिर परमात्मा खोही लैंदा ओह्दे कोला। क्योंकि परमात्मा गी पता एह्दी बुद्धि गै नेईं, एह् इत्थूं जोड़ा ऐ। भगवान ने ओह्दे कोल शंख वापस लेआ। उन्नै आखेआ, "भ्रा, मेरी खलासी करो तुस, जित्थै ऐ हे तुस उत्थै गै रवो।" ते उ'ऐ जेही रेही गरीबी, उ'ऐ लेह् रेह्। भगवान गी पाइयै बी उ'ऐ लेह् रेह्। क्यों? कि उसी मता दिंदा ऐ परमात्मा, जेह्ड़ा परमात्मा दी दित्ती दी चीज दा सदुपयोग करे, परोपकार करे। जेह्ड़ा परमात्मा दी दित्ती दी चीज दा दुरुपयोग करे, ओह्दे कोलू परमात्मा फिर वापस खोही लैंदा ऐ। इस करियै जो कुछ तुसेंगी दित्ते दा ओह् रब ने दित्ते दा ऐ, उसी तुसें बिल्कुल स्हेई बरतना ऐ। स्हेई बरतदे रौह्गे, थुआढ़े घर परमानेंट रौह्ग, सुख परमानेंट रौह्ग, पैसा परमानेंट रौह्ग। जे तुस उसी गलत बरतगे ओ, ओह् थुआढ़े घर मता चिर नेईं रौह्ग, वापस टुरी जाग, पक्की गल्ल ऐ। नेईं ते ओह्दे घर देने दी ते कमी गै नेईं। सिर्फ ओह् दिंदा गै इन्ना हारा, जिन्ना हारा साढ़ा दमाग ऐ ना, एह्दे कोलू बद्ध ओह् सानू दिंदा नेईं। उसी पता जे बद्ध दित्ता ते इ'नें भूतरी जाना, इ'नें गलत करन लगी पौना। इस करियै ओह् दिंदा इन्ना हारा जिन्ना साढ़ा दमाग होऐ। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां, अक्खां ते मेरियां कम्म नेईं ओ करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां, अक्खां ते मेरियां कम्म नेईं ओ करदियां। दर्शन करना तेरा मेरे अंदर अनेरा। दर्शन करना तेरा मेरे अंदर अनेरा। हे राम जी मेरे अंदर अनेरा। हे राम जी मेरे अंदर अनेरा। सतगुरु जी मेरे अंदर अनेरा। सतगुरु जी मेरे अंदर अनेरा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जीभ ते मेरी कम्म निं करदी। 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 सिमरन करना तेरा मेरे अंदर अनेरा। मैं सिमरन करना तेरा मेरे अंदर अनेरा। हे राम जी मेरे अंदर अनेरा। हे राम जी मेरे अंदर अनेरा। सतगुरु जी मेरे अंदर अनेरा। सतगुरु जी मेरे अंदर अनेरा। ते मेरे कम्म नहीं करदे। हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे। हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे। हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे। सेवा करनी तेरी मेरे अंदर है डेरा। सेवा करनी तेरी मेरे अंदर है डेरा। हे राम जी, मेरे अंदर है डेरा। हे राम जी, मेरे अंदर है डेरा। पैर ते मेरे कम्म नहीं करदे, पैर ते मेरे कम्म नहीं करदे। पैर ते मेरे कम्म नहीं करदे, पैर ते मेरे कम्म नहीं करदे। सत्संग जाना तेरे मेरे अंदर है डेरा। सत्संग जाना तेरे मेरे अंदर है डेरा। हे राम जी, मेरे अंदर है डेरा। हे राम जी, मेरे अंदर है डेरा। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। जय गोविंदा। जय गोपाला। जय गोविंदा। जय गोपाला। दीना बंधु। दीनानाथ। दीना बंधु। दीनानाथ। बोलो शंकर भगवान की जय। नरसिंह भगत दे मुंडे दा ब्याह ही। नरसिंह भगत, जेह्दे बारे च में गाना होन्ना, नरसिंह भगत की हुंडी तारी, धन्ने दियां गवां चारियां। इस कलयुग दे विच नरसिंह भगत दी हुंडी कलयुग च तरी। नरसिंह भगत दा जेह्ड़ा बड्डा भ्राऽ हा, ओह् थानेदार हा। ते नरसिंह भगत भगवान दा। ओह् केह् करदा हा? कीर्तन करदा हा, राम राम जपदा हा। थानेदारै गी शैल नेईं लगदा। थानेदार आखदा हा, "ओ सदाइया, तू मेरी बेइज्जती करा। एह् बावें आह्ला, भखारियें आह्ला कम्म केह्ड़ा करा? कोई नौकरी कर, कोई पेशा कर, एह् केह् ऐ गली गली कीर्तन करना?" पर उसी मजा आंदा हा भगवान दे नाम दा। बेचारा कम्म करी ओड़दा हा। उ'ऐ लेई भ्राऽ हा ते उ'ऐ लेई गै भरजाई। देई ओड़नी सुक्की रुट्टी ते बेचारे ने खाई लैनी। इक दिन भ्राऽ भरजाई ने उसी घरा कड्ढी ओड़ेआ। घरा कड्ढी ओड़ेआ। पिंडा कोलू बाहर इक मंदर है शिव जी दा, उत्थे सारी रात सुत्ते दा रेहा बेचारा, भुक्खा भाना। भ्राऽ ने आखेआ, "दफा होई जा, घर निं आयां।" जेह्ड़ा भगवान दा नांऽ लैंदा ना, पैह्ले भगवान उसी दुख दिंदा। कैह्ली? भला दुक्खें कोलू डरदा मेरा नांऽ छोड़दा कि नेईं? जिसको मैं अपना बनाता हूँ, उसको दुख देता हूँ। 7 दिन भुक्खा भाना शिव जी दे मंदर च पेदा रेहा नरसिंह भक्त। पिच्छू भ्राऽ बी पता लैन निं आया ते भरजाई बी पता लैन निं आई। ते दुनिया महाराज जी, पल्ले कुसै दे सारे हैन, पल्ले कक्ख निं ते फ्ही कु'न पुच्छा दा? 7 दिन मंदरा दे बिच पेदा रेहा, भुक्खा भाना, ना पिच्छे भ्राऽ आया ते ना भरजाई आई। कुसै ने निं पुच्छेआ। इक दिन माता पार्वती शिव जी गी आखन लगी, "भोले बाबा, कुसै आम बंदे दी ड्योढ़ी बिच बी कोई पेदा होवे ना भुक्खा, ते ओह् बी उसी टुकड़ा पाई ओड़दा। पर तुस ते भगवान ओ, 7 दिन होआ थुआड़ी ड्योढ़ी बिच एह् बच्चा डिग्गे दा भुक्खा भाना। इसदा बेचारे दा पता करो, नेईं ते थुआड़े नांऽ लग्गी जाना ऐ।" नरसिंह भक्त जेह्ड़ा हा ना, शिव जी प्रकट होए। शिव जी ने नरसिंह भक्त गी रोटी खलाई, फिर उसी गुरु मंत्र दित्ता, राधे कृष्णा। फिर आखेआ, "मंग कुछ?" आखन लगा, "भगवान, एह् दुनिया दियां चीजां मंगी मंगियै ते रज्ज गै निं होंदा, जिन्नियां मर्जी मंगो, फिर भुक्खे दे भुक्खे। भगवान, मिगी ओह् चीज देओ जेह्ड़ी तुसेंगी शैल लगदी।" शिव जी ने आखेआ, "मिगी ते शैल लगदा ऐ राम नाम, भगवान दी भक्ति।" उन्नै आखेआ, "फिर मिगी बी उ'ऐ देई ओड़ो भक्ति।" भक्ति कन्नै गै बंदा संतुष्ट होंदा। बाकी चीजां दुख देने आह्लियां न, भक्ति जेह्ड़ी ऐ सुख देने आह्ली। तां आखे दा, "भक्ति सुतंतर सकल सुख खानी, बिनु सतसंग पावे ना प्राणी।" अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणिया। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणिया। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जय होवे। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जय होवे। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। तेरियां तूं जाने, आसां रब तैनूं सारंग तैनों चाया ए। तेरे दर बिना तां कोई ना, किते देई ना विसार सोहणिया। तेरे दर बिना तां कोई ना, किते देई ना विसार सोहणिया। हुण पाई ना विछोड़ा तों, करके करार सोहणिया। हुण पाई ना विछोड़ा तों, करके करार सोहणिया। अखियां नहीं रज्जियां तेरा करके दीदार सोहणिया। नरसी भगत दा इक मुड़ा हा ते भगत बंदा। इक दिन घर आह्ली आखन लगी, "तुस सारी दिन सत्संगें च रौंह्दे ओ, मुड़ा निं ब्याह्ना? एह्दे हानी साने ब्होई गे।" नरसी भगत बेचारा गरीब बंदा, आखन लगा, "मुड़ा मेरा थोड़े, मुड़ा ते भगवान दा, जिदा मुड़ा आपे ब्याह्ंदा।" विश्वास बड़ा। घर आह्ली आखन लगी, "भगवान ने थोड़े ब्याह्ना, ब्याह्ना ते आपूं गै।" उन्नै आखेआ, "नेईं भोलिए, जो कुछ करदा, सब रब करदा।" महाराज जी, भगत दे मन च चिंता, फट भगवान कोल गल्ल पुज्जी दी। स्वामी बोलेआ, "भगवान, मी ते सत्संगी बंदा ऐ, चिंता कुत्थों आई?" दूए दिन कड़माई आई। कोल ग्रां दा इक बड़ा बड्डा सेठ बंदा हा, ओह्दी इक्को कुड़ी। ते लोक ग्रां दे गल्लां लांदे हे, "दिक्खने आं एह्दा मुड़ा कि'यां ब्होंदा, असें ब्होन गै निं देना। एह् बड्डा बावा बने दा, सत्संगी बने दा, दिक्खने आं एह्दा मुड़ा कि'यां ब्होंदा।" महाराज जी, जिदा कारज रब करदा, ओह्दा बड़ा शैल करदा। नरसी भगत गी भगवान उप्पर विश्वास ऐ। दूए दिन लागे ग्रां हा, इक कड़माई आई, इक सेठ बंदा हा, ओह्दी इक्को कुड़ी। उन्न ग्रां दे परोह्ता गी आखेआ, "परोह्त जी, जाओ हां, कुड़ी दा कुतै रिश्ता दिक्खी आओ।" ते पैह्ले जेह्ड़े रिश्ते न, ओह् परोह्त करदे। परोह्तें गै कुड़ी दिक्खनी ते परोह्तें गै मुड़ा दिक्खना। ते परोह्तें गै मुड़ा मल्ली ओड़ना ते कुड़ी मल्ली ओड़नी। की जे सिद्धे लोक होंदे। अजकल कोई परोह्ता दी मन्नग? कु'न मन्ना दा? अजकल कोई कुसै दी निं मनदा। कुड़ी दिक्खनी होवे, सारा टब्बर चली पौंदा। आखदे परोह्त गेआ, ग्रां दे विच कुछ बंदे बैठे दे हे। उन्नै आखेआ, "कोई मुड़ा है थुआड़े ग्रां च ब्होने आह्ला?" जिसलै लोकें गी पता लग्गा कि फलाने सेठ दी कुड़ी दा रिश्ता ऐ, सारे लोक अपना अपना मुड़ा दस्सन लगी पे। कोई आखदा, "मेरा मुड़ा बीए पढ़े दा," कोई आखदा, "मेरा मुड़ा एमए पढ़े दा।" भई साढ़े घर एह् रिश्ता होई जाए। 900 घर हे, सारे घरें परोह्त फिरेआ, उसी कोई मुड़ा पसंद निं आया। जिसलै मुड़ा पसंद निं आया ते लोकें इ'यां गल्ल लाई, आखन लगे, "जे तुगी मुड़ा नेईं पसंद आवा दा, ओह् इक बावा रौंह्दा ई पिंडा कोलू बाह्र, ओह्दा बी मुड़ा ऐ।" इ'यां अपने आह्ला लोकें गल्ल लाई। कुसै कुब्बे दी पिट्ठी च मुक्का मारेआ ते कुब्ब निकली गेई। आखन लगे, "ओह् पिंडा कोलू बाह्र इक बावा ई संत ई, ओह्दा बी मुड़ा ऐ ई, ओह् नरसी भगत ऐ।" पिंडा कोलू बाह्र औंदा हा, इ'यां बेचारा राम राम जपदा हा। कुसा दी चंगी च नेईं, कुसा दी माड़ी च नेईं। परोह्ता ने सोचेआ, "इन्ने मुड़े दिक्खे न, चलो ओह्दा बी दिक्खी लैन्ना।" जिसलै ओह्दे घर गेआ, नरसी भगत दे घर, अग्गें महाराज सत्संग होआ दा, कीर्तन होआ दा, लंगर चला दे, भंडारे चला दे। परोह्ता ने आखेआ, "इ'यै नेहा घर कुत्थै लब्भना ई? जेह्दा कोई निं होंदा, ओह्दा रब्ब होंदा।" उन्नै आखेआ, "इ'यै नेहा घर कुत्थै लब्भना जित्थै लंगर चला दे?" 900 घर फिरेआ, कुसै ने चाह् दा निं पुच्छेआ। गेट ते बड़े बड़े सैल, पर पुछदे चाह् दा बी है। ओह् खरा होंदा जिदियां कंधां भज्जी दियां होंदियां, जना खना ओह्दे घर आई ते बड़दा। ते में सना दा हा, परोह्ता गी नरसी भगत दा मुड़ा पसंद आई। उन्न सोचेआ, कुड़ी लेई रुट्टी बड़ी ऐ, जित्थै लंगर चला दा उत्थै रुट्टी ते है। उन्न मुड़े गी टिक्का लाई ओड़ेआ। कड़माई होई, कड़माई कु'न कराई? भगवान ने। नरसी घरै आह्ली गी आखा दा, "भलिये लोके, तूं आखदी ही साढ़ा मुड़ा निं ब्होना, दिक्खी लै रिश्ता होई गेआ, क्योंकि अस गरीब आं ते गरीबें दा यार होंदा सतगुरु रब।" टिक्का लाइयै परोह्त गेआ चली, मुड़ा मल्ली ओड़ेआ, कड़माई होई गेई। जिसलै ग्रां दे लोकें गी पता लग्गा कि नरसी भगत दे मुड़े दा रिश्ता होई गेआ, ओह् बी बड़े सौखे घर। पिंडा दे लोक आखन लगे, "असें तुड़वाई ओड़ना, असें हून गै निं देना।" बस एह् हाल ऐ लोकें दा महाराज। सड़ी जंदे लोक, फकोई जंदे। ऐसी कोई आदत ऐ फकोने दी। ऐवें अपना ढिड्ड फूकदे रौंह्दे। केइयें दे ढिड्ड ते इन्ने फकोई गेदे न, नाड़ां बी कन्नै फकोई गेदियां। नाड़ां गै फकोई दियां ते गैस होंदी, होर कि'यां होंदी? फकोई गेआ सारा पिंड महाराज, सड़ी गे लोक। अद्धा म्हल्ला ते बमार गै होई, ते एह्दे मुड़े दा रिश्ता कि'यां होई? केइयें दे बीपी बद्ध होई गे, केइयें दी शुगर बधी गेई। एह्दे मुड़े दा रिश्ता, रिश्ता ओह्दे मुड़े दा होआ ते बमार म्हल्ला होई गेआ। तुस ते निं होंदे उ'आं। थुआढ़े कन्नै ते निं ऐसा होंदा भी जे गली म्हल्ले च कोई इ'यै नेहा कम्म होऐ। तुस ते सत्संगी ओ, तुसें कन्नै कुत्थै होंदा? पिंडा दे लोक आखन लगे, "असें रिश्ता निं होन देना, एह् रिश्ता असें तुड़वाना, क्योंकि जे इत्थै एह्दे भगता दे मुड़े दा रिश्ता होई गेआ ते किन्ना दाज औना।" इन्ना सौखा बंदा, कल्ली कल्ली कुड़ी, एह् ते मालो माल होई गेआ। असें रिश्ता निं होन देना। ओह् भगत बंदा बेचारा सिद्धा सादा। ग्रां दे दो त्रै बंदे गे उस सेठ कोल, आखन लगे, "सेठ जी, एह् परोह्त ते तेरी कुड़ी दा बेड़ा गर्क करी आया, ओह्दे भिक्ख मंगे दे घर रिश्ता करी आया, ओह् ते बंदा सदाई ऐ जेह्दे रिश्ता करी आया।" लगे चुगलियां लान महाराज जी। ओह् सेठ बेचारा डरी गेआ, सोच लै, इक इक कुड़ी ऐ, गल्ल बी स्हेई ऐ। आखा दा उसी ते बलादरी ने बाह्र कड्ढी ओड़े दा। ओह्दे कन्नै ते ओह्दा सक्का भ्राऽ निं ऐ, ओह्दे कन्नै ते पिंडा दा कोई बराती गै निं औना। लगे लोक चुगलियां लान। सेठ बचारा मन्नी गेआ, सोचन लगा, "गल्ल बी स्हेई ऐ। इक इक कुड़ी ऐ चज्जा दे घर देनी।" सेठ ने परोह्ता गी बुलाया, "परोह्त जी, सारा म्हल्ला आखा दा भी रिश्ता गलत होएआ।" उन्नै आखेआ, "केह्ड़ा आखा दा एह् बंदे?" उन्नै आखेआ, "इं'दे घरें फिरे, इ'नें चाह् बी नेईं पलाई। ते जित्थै रिश्ता करी आए, उत्थै दिन रात लंगर चला दे होंदे।" चिंता निं कर तूं, ओह् भगत ऐ भगवान दा। ते भगवान दा भगत जेह्ड़ा होवे ना, उप्परा सादा होंदा ते अंदरा मालो माल होंदा। क्योंकि ओह्दे च कुसलपुना निं ना होंदा। जेह्ड़ा भगवान दा भगत होंदा, ओह्दे च कुसलपुना निं होंदा। एह् जेह्ड़ा कुसलपुना ना, एह् बी खरा निं होंदा। कोई बंदा हा ना, ध्याड़ियां लांदा हा ते कुतै घर आह्ली ने उसी सुन्ने दी साप बनाई दित्ती। हून लांदा हा ध्याड़ियां ते साप पाने दी जाच है नेईं, पांदे कि'यां? ओह् नान एह्कड़ी उंगली गी साप पाई। लोक एह्कड़ी उंगली गी पांदे न, उन्नै पैह्ली उंगली गी सुट्टी लेई। है हा सिद्धा सादा। साप पाई ते फिर उन्नै उंगलियां सिद्धी रक्खनी, नेड़ी है निं करनी। ते लोक दिक्खन पे इन्नै साप पाई दी, गुस्सा हा थोड़ा। इक दिन चली गेआ बाजार, सब्जी आह्ली सब्जी मंडी, ते लैना लूना कक्ख निं ही, इ'यै लोकें गी साप दस्सनी ही। आखला, "ओए, टमाटर कि'यां किलो न?" "महाराज जी, उंगली इ'यां सिद्धी दी साप पाई।" ओह् आखला, "20 रपेऽ किलो।" लैने थोड़े हे। ओह् सोचा दा मेरी सापा दी तारीफ करन। आखन लगा, "हैं, सेब कि'यां किलो न?" उन्नै आखेआ, "50 रपेऽ किलो।" "अच्छा, केले कि'यां दर्जन न?" लगा पुच्छन भाऽ ते लैना कक्ख बी हैनी। ओह् जेह्ड़ा दुकानदार, ओह् स्हेई करी गेआ। आखन लगा, "एह् ते साप दस्सा दा, इ'न्नै लैना कक्ख निं ऐ।" ओह् दुकानदार ओह्दे कोला बी बड्डा हौसला हा। उ'न्न कुतै इत्थै आड़का गी पाए दा हा सुन्ने दा नैंत, ओह् कड़ा जेहा जेह्ड़ा होंदा, इत्थै पाए दा हा उ'न्न। उ'न्न आखेआ, "ओए, एह् ते साप दस्सा दा।" जिसलै उ'न्न आखेआ, "ओए, केले कि'यां दर्जन न?" उ'न्न इ'यां बांह् डुंगी, अंदर हा पाए दा उ'न्न बी कड़ा सुन्ने दा। आखदा, "50 रपेऽ दर्जन ऐ।" जिसलै उ'न्न इ'यां कीता ना, ओह् सापा दा नट्ठी गेआ। आखदा, "वाह, मेरी साप इत्थै की?" तुम बी तां गां। केईं बेचारे होंदे, कुसलपुना उं'दे च बड़ा होंदा। नरसी भगत दे मुड़े दा रिश्ता होई गेआ, लोक सारा पिंड तड़ोआ दा, टुट्टी जानी। रब बिच हे। लोकें फिर लास्ट च आखेआ, "ओह्दे कन्नै बराती कुसै ने निं होना, ओह्दा सक्का भ्राऽ बी ओह्दे कन्नै बराती हैनी औना, जित्थै तूं रिश्ता कीते दा। तूं एड्डा बड्डा बंदा ते जे ओह्दे कन्नै बराती गै कोई निं आया ते तेरी बेइज्जती होई जानी।" उ'न्न आखेआ, "चलो, आपे टुट्टी जंदा।" उ'न्न इक चिट्ठी लिखी नरसी भगत गी। चिट्ठी च लिखेआ भी जे मेरे घर बरात लेइयै औना ते 1000 बरात होनी चाहिदी, ते बरात बी सारी हाथियें उप्पर, घोड़ें उप्पर, रथें उप्पर आवे, तां बरात लेइयै आयां, नेईं ते बराती निं आयां। बरात बी सोह्नी साफ सुथरी होवे। चिट्ठी कैह्ली लिखी? भी आपे एह्दे कोल बरात निं होनी, कड़माई टुट्टी जानी। जिसलै नरसी भगत कोल चिट्ठी गेई, ओह् बेचारा मातड़ गरीब बंदा, उ'न्नै चिट्ठी लेई ते भगवान अग्गें धरी ओड़ी, बंसी आह्ले अग्गें। आखदा, "भगवान, चिट्ठी पढ़ी लै।" ते बराता दा अरेंजमैंट करना ई। सवेरे जानी बरात, सारा पिंड नराज, कोई बी आखन लगा, "एह्दे कन्नै बराती निं जाना, दिक्खने आं एह्दा मुड़ा कि'यां ब्होंदा।" दोए जी बेचारे सारी रात गली गली फिरा दे, म्हल्ले म्हल्ले फिरा दे, "साढ़े कन्नै बराती चलना।" सारे जवाब देई गे, सक्का भ्राऽ जवाब देई गे। कोई बी त्यार निं होया। जिसलै कोई बी त्यार निं होया, वापस आया नरसी भगत। घर आह्ली आखन लगी, "हून केह् करगे, हून कुसी लेगे बराती?" उ'न्नै आखेआ, "चिंता निं कर, एह् 10-12 बंदे ते मेरे कन्नै हैन जेह्ड़े ढोलकियां बजाने आह्ले ते कैशियो, रेडियो आह्ला, पंज सत्त जेह्ड़े सूरदास बी हैन कन्नै, जेह्ड़े उत्थै गै पुट्ठे पेई रौंह्दे हे जाइयै, टिक्कड़बोस संतें कन्नै 10-12 बंदे ते इ'यां गै होंदे टिक्कड़बोस, जेह्ड़े खाइयै अपने डकार मारदे रौंह्दे। जां गलत गल्ल? 10-12 बंदे ते संतें कन्नै ऑलरेडी होंदे न। उ'नें आखेआ, "कोई निं, जा भी, एह् ते 10-12 हैगे ऐ।" ते ओह् सारे टैंडरबाल खाइयै ते मिलदे हे। सवेरे चलनी ही बरात, कुसा कोलू मंगी गड्डी ते कुसा कोलू मंगेआ ढग्गा। जिन्न गड्डी दित्ती, उन्न गड्डी बी टुट्टी दी दित्ती ते रस्ते च गै बरात रवे। ते जेह्दे कोलू ढग्गा मंगेआ, उन्न ढग्गा बी ओह् बुड्ढा दित्ता जेह्ड़ा रस्ते च गै सीताराम होई गेआ। गल्ल है, रेह्ड़ी उप्पर बेहियै ओह् जेह्ड़े पंज, सत्त, 10 बंदे हे, सूरदास, ढोलकियां रक्खी लेइयां, चिमटे रक्खी ले, सत्संग आह्ला समान रक्खी लेआ, जा दे बरात। जिसलै थोड़ी दूर अग्गें गे ते ओह् रेह्ड़ी गेई खुब्बी। रेह्ड़ी गेई खुब्बी। हुन सारे संत हन, कड्ढे कु'न? जिसलै सारे गै संत होन ते रेह्ड़ी कु'न कड्ढे? रेह्ड़ी खुब्बी गेई। आखन लगे, "रेह्ड़ी खुब्बी गेई ऐ।" बारी बारी इक दूए गी आखा दे, "खुब्बी गेई ऐ, खुब्बी गेई ऐ," ते कड्ढा दा कोई बी, क्योंकि सारे महात्मा कट्ठे होए, मलंग। आखन लगे, "आपे बंसी आह्ला कड्ढग, ते ढोलकियां फड़ो, चिमटे फड़ो ते कीर्तन शुरू करो, आपे भगवान कड्ढग।" कोल हे इक मंदर, सारे ढोलकियां चिमटे ले ते मंदर दे विच कीर्तन शुरू करी ओड़ेआ। रेह्ड़ी खुब्बी दी, जा दे बराती, ते पिंडा आह्ले दिक्खा दे तमाशा, दिक्खने हुन कि'यां मुड़ा ब्याहियै औंदा ऐ। बराती गै निं एह्दे कन्नै गेआ। उत्थै कीर्तन करा दे हे, इन्ने धड़ी भगवान आई गे, बंसी आह्ला। बंसी आह्ले ने पुच्छेआ, "ओ भ्रा मेरेआ, केह् करा दे ओ?" भगवान दे मंदर बेही गेदे हे, ते फिर भगवान ने ते पुच्छना गै हे, "केह् करा दे ओ?" आखन लगे, "करना केह्, तुगी निं लब्भा दा जे गड्डी खुब्बी गेदी ऐ?" ते भगवान ने आखेआ, "गड्डी खुब्बी गेदी ते यार इसी कड्ढो।" आखन लगे, "कड्ढेगा आपे बंसी आह्ला, सानू केह् लोड़ ऐ कड्ढने दी? सानू ते मतलब ऐ ओह्दे कीर्तन करने।" भगवान ने महाराज जी, उन्नै आखेआ, "गल्ल केह्?" उन्नै आखेआ, "टैर टुट्टी गेदा।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, में टैर बनाई लैन्ना होन्ना।" उन्नै आखेआ, "टैर बनाई लैन्ना होन्ना नमें?" उन्नै आखेआ, "बनाई लैन्ना।" भगवान ने आखेआ, "में सारे कम्म जानना, टैर केह्, में तुसें गड्डी बी जेह्ड़ी नमीं बनाई देङ।" आखन लगे, "यार, तां ते फिर खरी गल्ल ऐ, बनाई ओड़, अस इक भजन होर गाई लैन्ने आं।" भगवान ने कोई टैम थोड़े लाना। भगवान ने माड़ा जेहा हत्थ लाया, में गड्डी नमीं करी ओड़ी। आखन लगा, "एह् लैओ गड्डी अपनी सांभो ते मेरे मंदरा दी खलासी करो।" आखन लगे, "गड्डी ते सारी नमीं करी ओड़ी, पर ढग्गा बैके दा ऐ। जेह्ड़ा कुसै ने ढग्गा दित्ते दा, ओह् बी बैकी गेदा ढग्गा।" उन्नै आखेआ, "ढग्गा?" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, में ढग्गे बी ठीक करी लैन्ना।" भगवान ने आखेआ, "में सारी उम्र सेवा गै ढग्गे दी कीती दी ऐ, गवें दी।" भगवान ने जि'यां ढग्गे उप्पर हत्थ फेरेआ, ढग्गा बी महाराज खड़ा खड़ोई। रेह्ड़ी होई गेई त्यार। जिसलै रेह्ड़ी होई गेई त्यार, ते भगवान ने आखेआ, "बेही जाओ हून।" आखन लगे, "यार, बेही ते जागे, पर हून आरती करी लैन्ने आं ते तुम बी यार प्रसाद खाइयै जाएआं।" सारे प्रसादा आह्ले हे। भगवान आखा दा, "आपूं भुक्खड़ कट्ठे होए दे ते मिगी आखा दे प्रसाद खाइयै जाना।" भगवान आखा दे, "कोई गल्ल निं, प्रसाद गी अजें टैम लग्गना ऐ, तुस आरतियां करो ते में अग्गें चलना। कोई जरूरत होग ते फिर मिगी याद करी लैएओ।" भगवान ने सोचेआ कि बराती दा अरेंजमेंट करना हून। पिंडा दा बंदा ते एह्दे कन्नै कोई निं गेआ, ते 10-12 जेह्ड़े अन्ने जा दे न, एह् जे गे ते बरात कड़माई होनी होग तां बी निं होनी। भगवान कृष्ण चली गे। महाराज जी, भगवान ने पूरी द्वारका लेई बरात च। बड़े बड़े हाथी, घोड़े, रथ, जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैंदा ना, ओह्दा फिकर उसी बनी जंदा। एह् कलयुग दी गल्ल ऐ। ऐसी बरात आई महाराज जी, ऐसी बरात, बड़े बड़े बड्डे सेठ, देवते गै पूरे बराती आई गे जी, पूरे देवते, इन्नी सुंदर बरात। पर नरसी भगत गी कोई पता नहीं, उसी कोई पता नहीं, ओह् बस कीर्तन दे विच मस्त ऐ। भगवान ने पूरी द्वारका सद्दी लेई। हजारें दे स्हाबा गड्डियां, बैल गड्डियां, रथ, अग्गें अग्गें भगवान दा रथ चला। हून जेह्दे घर बरात जानी होवे, पैह्ले रवाज होंदा हा कि लोक कोठें पर चढ़ियै दिखदे हे भई बरात आई ऐ। सारे लोक चढ़ियै दिक्खा दे हे भई हून बरात औंदी, भले बरात औंदी। ते महाराज जी, जिसलै नरसिंह भगत ने दिक्खेआ कि पिंडा दा बंदा बराती गै कोई निं, ओह् बेचारा मंदरा च बेही रेहा, अग्गें गेआ गै निं। आखा दा, "में बेइज्जती करवानी, बराती गै कोई निं कन्नै।" पर उसी कोई पता निं कि भगवान बरात पता निं कुत्थूं लेई आए। जिसलै बरात उत्थै पुज्जी, सारें कोलू अग्गें भगवान कृष्ण, पग्ग बन्नी दी, बिच घाऽ तुन्ने दा। ओह् जेह्ड़ा कुड़ी दा प्यो हा, परोह्ता गी पुच्छा दा, "परोह्त जी, एह् जेह्ड़ा सारें दे अग्गें आवा दा रथ, एह् मुड़े दा प्यो ते निं ऐ?" ऐ हा बंसी आह्ला, तुसेंगी पता किन्ना सोह्ना। ते जेह्दे मुड़े दा ब्याह्, उसी कोई फिकर निं, ओह् मलंग। कुड़ी दा प्यो पुच्छा दा, "परोह्त जी, एह् मुड़े दा प्यो ते निं ऐ?" परोह्त आखा दा, "मुड़े दा प्यो निं ऐ, एह् मुड़े दा प्यो दा कोई नौकर होना। अजें मुड़े दा प्यो ते पिच्छे।" उन्नै आखेआ, "प्यो दा नौकर ऐ? नौकर इन्ने इन्ने सोह्ने, ते प्यो किन्ना सोह्ना होग?" ते प्यो दी गड्डी फिर खुब्भी गेई। ओह्दी धोती उ'ऐ फट्टी दी बेचारे दी, ओह् ते शर्मा दा मारे दा सामनै निं होआ। भगवान जिदी मदद करदा ना, सनाइयै निं करदा महाराज, करी ओड़दा, पता गै निं बंदे गी लगदा। लोक दिक्खा दे, अज्ज दिक्खने आं मुड़ा कि'यां ब्याहियै औंदा। महाराज जी, उसलै परोह्ता ने आखेआ, परोह्त जानदा हा कि ओह् भगत ऐ। परोह्ता ने आखेआ, "सेठ, तूं आखदा हा ना मेरे घर मती बरात औनी चाहिदी, मार झांकी हून बराती।" ते रथ दिक्खे महाराज जी, कोई 10 किलोमीटर लैन रथे दी लग्गी दी, देवी देवता सारे बराती आई गेदे। परोह्ता ने आखेआ, "सेठा, हून मजा तां जे बराती दे घोड़ें गी तूं घाऽ बी पाई ओड़गा ते तुगी एह् घमंड हा ना कि ओह्दे कन्नै कोई निं, मेरे संबंधी दे कन्नै कोई निं। दिक्ख बरात हून कुत्थूं आई ऐ, ते सारे ओह्दे गै संबंधी न एह्।" सेठ सोचा दा, सारे लोक आखदे ओह् गरीब ऐ, ओह्दे कन्नै कोई निं, ओह्दा सक्का भ्राऽ निं, ते इन्नी बरात कुत्थूं आई गेई? ते नरसिंह भगत गी ते पता गै निं कि बरात उत्थै पुज्जी गेदी ऐ। ओह् ते बेचारा मंदर हा कोई निक्का जेहा, उत्थै गै ढोलकियां चंडी आ दा। ओह् उत्थै गै राधे राधे गोविंद करी आ दा। ते गोविंद होर पुज्जी बी गेदे उत्थै। जिसलै सारी बरात गेई, आखन लगे, "मिलनी करनी, मिलनी करनी।" भगवान ने आखेआ, "मिलनी कुत्थूं करनी ऐ, जे मुड़े दा प्यो गै निं आया ते मिलनी कुत्थूं करनी?" आखन लगे, "मुड़े दा प्यो कुत्थूं आ?" सारी दुनिया दिक्खन लगी पेई, ते बरात इन्नी सोह्नी ऐ ते मुड़े दा प्यो किन्ना सोह्ना होग। ते मुड़े दे प्यो दा बेचारे दे ना पैरें नुक्कां ते ना धोती। आखदे बरात पुज्जी गेई, नरसिंह भगत छप्पी गेदा मंदर च, क्योंकि कन्नै गै बेचारे दे कोई निं गेदा। सारे लोक ओह्दा मजाक लै दे हे। बेचारा छप्पियै कुतै मंदरा च बेही गेदा हा, भगवान दे मंदरा च। भगवान कृष्ण आए, अग्गें दिक्खेआ ते मंदरा च छप्पियै बैठे दा। सोचा दा, मेरा मुड़ा निं बौह्ना, क्योंकि मेरे कन्नै बरात गै कोई निं जा दा। भगवान आए, नरसिंह भगत अग्गें मंदरा च छप्पे दा, आखन लगा, "भ्रा मेरेआ, चल, मिलनी आह्ले बलगा दे न, मिलनी ते करी लै, बाकी ते सारा बंदोबस्त मी करी ओड़े दा ऐ। चल जाइयै मिलनी ते कर, मिलनी ते तूं गै करनी, क्योंकि तूं प्यो आं।" आखन लगा, "मुरली आह्लेआ, जे सारा कम्म करी ओड़े ते हून मिलनी बी तूं गै करी ओड़। जे मिगी उ'नें दिक्खेआ ते खरे कड़माई टुट्टी ऐ, क्योंकि में गरीब आं। जे मिगी गरीबा गी उ'नें दिक्खेआ ते खरे कड़माई टुट्टी जाए। जे सारा कम्म करी ओड़े ते हून मिलनी बी तूं गै करी ओड़, क्योंकि मिगी छप्पे दा गै रैह्न दे, क्योंकि में है गै छप्पने जोड़ा।" उसलै भगवान नरसिंह भगत गी बदोबदी लेई गेआ। जिसलै नरसिंह भगत गी लेई गेआ, अग्गें नरसिंह भगत दिखदा बरात, हैरान होई आखन लगा, "प्रभु, एह् बरात कुत्थूं आई?" नरसी भगत गी बरात इ'यां लग्गा दी जि'यां ग्रां दे बंदे होंदे, ते ग्रां दे बंदे है नेईं, सारे देवता आए दे। मुड़ा ब्होई गेआ, कुसै गी पता निं लग्गा कि'यां ब्होई गेआ। पिंडा दे लोक दिक्खा दे, भला कि'यां औंदा बापस। ते नरसी भगत सवेरे लाड़ी लेइयै ते घर आई गे। जिसलै लाड़ी घर आई गेई, सारे ग्रां गी अग्ग लग्गी गेई, "तूं मुड़ा ब्याहियै लेई आया, बराती ते कोई गेआ निं एह्दे कन्नै, एह् कि'यां ब्याहियै लेई आया?" जिसलै मुड़ा ब्याहियै घर लेई आया, घर आह्ली आखन लगी, "मता ते नेईं, पर चलो हून ग्रां दे लोकें गी कोई इक द'ऊं बंदे गी धाम खलाई ओड़ने, लंच करना, डिनर करना, ओह् ते खलाने गै पौंदा। मता ते गरीबें कुत्थूं करना? ते इ'यां कर, थोह्ड़ा बहुता दुहार लेई आ ते कोई 10-12 घरें गी धाम आखी ओड़ने आं।" ग्रां दे लोकें सोचेआ, "एह् मुड़ा कि'यां ब्याही आया?" ग्रां दे लोकें पंजें-सत्तें ग्राएं दे बिच ढंडोरा फराई ओड़ेआ। आखन लगे, "लोको, नरसिंह भगत दे घर सन टब्बरी धाम।" कुसी बेचारे गी पता गै नेईं। एह् दुनिया, महाराज, एह् कुसै चाल्ली दी बेइज्जती होवे। बंदा करदा बेइज्जती ऐ ते होंदी बल्लें-बल्लें। जेह्ड़ा भगवान जेह्दे कन्नै होवे, ओह्दी बल्लें-बल्लें होंदी। 10 ग्राएं च ढंडोरा फेरी ओड़ेआ शरारती लोकें, ते नरसिंह भगत दे घर डिनर ऐ, धाम ऐ, सारी दुनिया सन टब्बरी धाम। जिसलै उसी बेचारे गी पता लग्गा कि 10 ग्राएं च ढंडोरा फिरी गेआ मेरे घर धामा दा, घर आह्ली गी आखन लगा, "हून केह् करचै, सप्पी जन्ना।" आखन लगी, "हून केह् करना ऐ?" बेचारा घरा नट्ठी जंदा। घरा जंदा, इक दुकानदारै गी आखदा, "मिगी दुहार दे, मेरे घर धाम ऐ।" ओह् आखा दा, "यार, में सुनेआ कि तूं सत्संग बड़ा शैल करना, चल सत्संग कर, जंदे होई तुगी दुहार देई ओड़गे।" इ'यै नेही स्टेज बनाई दी ही, सत्संग च बैठा ते चेता गै भुल्ली गेआ कि घर धाम बी ऐ। ते 10 ग्राएं दे धाम खान लोक आई गे। बंसी आह्ले ने सोचेआ जे हून एह्दा कक्ख निं जाना, हून बेइज्जती मेरी होनी। भगवान ने उस मौके लंगर लाई ओड़े महाराज जी। 10 ग्राएं दी दुनिया रुट्टी खाई खाई जा दी, बल्लें बल्लें होआ दी। नरसी भगत गी कोई पता निं, ओह् घरा सौदा लैन गेदा, उत्थै जाइयै ते कीर्तन करा दा भगवान दा। शामी मौके तरकालां पेइयां, जिसलै सत्संग मुक्का ते किलो हारा घ्यो पाड़े दा ते घरा गी आवा दा। घरा गी आवा दा ते इक धाम चला दी, भंडारा चला दा। जिसलै दिक्खेआ दुनिया खाई खाई जा दी, ते बेचारा सोचा दा, घर ते मेरा गै, पर धाम करी कु'न गेआ? केह्ड़ा बंदा जेह्ड़ा मेरे घर धाम करी? बल्ले दी डोल आस्ता आस्ता घर औंदा, मूंह खट्टियै अपनी घरै आह्ली गी पुछदा, "भलिये लोके, कु'न करी गेआ भंडारा?" आखन लगी, "तुगी नुक्स ते निं होई गेदा? तुगी सत्संग करी करी फराकी होई गेदी, सब कुछ आपूं कीता ते पुच्छा दा मिगी कु'न करी गेआ? एह् ते भंडारा करी गेआ।" ओह्दा गै रूप बनाई। घरै आह्ली आखा दी, "तुगी नुक्स होई गेदा दमाका गी, भंडारा आपूं कीता ते पुच्छा दा मिगी कि कु'न करी गेआ? सब कुछ तुस करा दे।" जिसलै आखे ना, "सब कुछ तुस करा दे", नरसी भगत सेही करी गेआ कि मेरा बंसी आह्ला करी गेआ। ओह् निं पता लग्गन दिंदा, मेरा मुरली आह्ला करी गेआ। भगवान दे अग्गें खड़ोइयै रोआ, आखा दा, "भगवान, गरीबा दी लाज तू रक्खना, सच्चें गै गरीबें गी तू खट्टना। गरीब गी अज्ज धोड़ी खट्टेआ ते तू खट्टेआ ऐ, तू निं कुसै गी नंगा होन दिंदा। दुनिया चाहे ते मैंटे च नंगा करी ओड़े, पर तू जिसी खट्टे, ओह् कि'यां नंगा होग?" तो मेरा आखने दा भाव एह्, कथा ते बड़ी लंबी ऐ, पर में बी थक्के दा सारी दिना दा। आओ, लास्ट भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर आरती करने आं। थुआड़े लागे सतवाह् चला दा ऐ, कल पंजमां दिन ऐ कथा दा, मुकेरियें दे कोल चकवाल ग्रां च। तो में सोचा दा हा, चलो चलना, अंदर बौह्ङ, आपे देवी होर सत्संग करन, शास्त्री होर, ते में अंदर बौह्ङ। पर नेईं, में अंदर जिसलै बैठा ते सारे अंदर बेही गे। में आखेआ, "एह् ते उ'ऐ स्हाब ऐ।" ओह् उप्पर कौड़ें गै पौना। परैंदी सौ, सरैंदी सौ, लक्क बश्कार। इस करियै में आखेआ, जेह्ड़ा अंदर पौना ऐ, ते ओह् उप्पर गै चलना। तो में आखने दा भाव एह् है कि आओ, लास्ट भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आशीर्वाद दिन्ने आं कि परमात्मा इस परिवार गी आशीर्वाद देआ, जिनें तेरा इन्ना सोह्ना दरबार सजाया, तेरा कीर्तन कराया। परमात्मा इंदे कारज बिच आया, इंदा कारज सफल बनाया। बच्चे गी आशीर्वाद देआ, उसी लंबी आयु दा और ओह्दा अगला जीवन सुखी होवे। बस इ'यै प्रार्थना करियै जानी ऐ असें भगवान अग्गें। ते आओ, हरि ओम। हरि ओम। ओम नारायण श्री राधे। श्री सतगुरुदेव भगवान की जय। तुस इक दो भजन सुनी लैओ शास्त्री हुंदे कोलू, देवी हुंदे कोलू, मैं अंदर बौह्ना, फिर आरती करी लैओ, ठीक ऐ? बोलिए श्री संत भगवान की जय। प्रीतां तेरे नाल लगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लगियां, नी मैं तेरे लड़ लगियां वे श्यामा वे, नी मैं तेरे लड़ लगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लगियां। श्री राधे, जय हो। वे मैं जान दियां चालां सब तेरियां, वे मैं जान दियां चालां सब तेरियां। की कर जान देवे हुण पइयां तेरियां। कर जान देवे हुण पइयां तेरियां। हुण शामां पैन लगियां वे श्यामा वे, हुण शामां पैन लगियां वे श्यामा वे, नी मैं तेरे लड़ लगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लगियां। हरि बोल श्री राधे। वेख पंछी घरां नूं मुड़ जांवदे, वेख पंछी घरां नूं मुड़ जांवदे। मेरे उत्ते भी तू कर एहसान वे। कि मेरे उत्ते भी तू कर एहसान वे। ना तू कर दिल लगियां वे श्यामा वे, ना तू कर दिल लगियां वे श्यामा वे, नी मैं तेरे लड़ लगियां। लग्गियां, वे शामा वे प्रीतां तेरे नाल लग्गियां। श्री राधे, हरि बोल। सोहना रूप तेरा मेरा मन मोह लेआ। सोहना रूप तेरा मेरा मन मोह लेआ। कोल बैठ मेरे खंड ते खंडोलेआ। कोल बैठ मेरे खंड ते खंडोलेआ। अक्खां तेरे नाल लग्गियां, वे शामा वे, अक्खां तेरे नाल लग्गियां, वे शामा वे, प्रीतां तेरे नाल लग्गियां, वे शामा वे, नी मैं तेरे लड़ लग्गियां। बाल कृष्ण लाल की जय। श्री सतगुरुदेव भगवान की जय। मुझे बांके बिहारी ने बुलाया, मुझे बांके बिहारी ने बुलाया, चली मैं वृंदावन को चली। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर, मुझे बांके बिहारी ने बुलाया, चली मैं वृंदावन को चली। मेरे श्याम का संदेशा आया, चली मैं वृंदावन को चली। चली मैं वृंदावन को चली, चली मैं वृंदावन को चली, चली मैं वृंदावन को चली। मेरे श्याम का संदेशा आया, मेरे श्याम का संदेशा आया, चली मैं वृंदावन को चली। श्री राधे, हरि बोल, जय हो। मोर मुकुट पीतांबर धारी, मोर मुकुट पीतांबर धारी, मुरलीधर श्री बांके बिहारी, मुरलीधर श्री बांके बिहारी, मुरलीधर श्री बांके बिहारी। मेरे बार बार सपनों में आए, मेरे बार बार सपनों में आए चली, मैं वृंदावन को चली। मेरे बार बार सपने में आए चली, मैं वृंदावन को चली। मुझे बांके बिहारी ने बुलाया, चली मैं वृंदावन को चली। बावली होई, कमली होई, बावली होई, कमली होई। प्रेम दीवानी पागल होई, प्रेम दीवानी पागल होई, प्रेम दीवानी पागल होई। श्याम, श्याम बिरहा ने इतना सताई, श्याम बिरहा ने इतना सताया, चली मैं वृंदावन को चली। मुझे बांके बिहारी ने बुलाया, चली मैं वृंदावन को चली। श्री राधे दोनों हाथ उठाकर बड़े भाव से जय हो। बहुत ही प्यारा बांके बिहारी, बहुत ही प्यारा बांके बिहारी। सूरत उसकी जाऊं बलिहारी, सूरत उसकी जाऊं बलिहारी, सूरत उसकी जाऊं बलिहारी। ऐसा उसने दीवाना कर डाला, ऐसा उसने दीवाना बनाया, चली मैं वृंदावन को चली। मुझे बांके बिहारी ने बुलाया, चली मैं वृंदावन को चली। मेरे श्याम का संदेशा आया, चली मैं वृंदावन को चली। जग वालो राह न रोको, जग वालो मेरी राह न रोको। मोह मेरे की बात न रोको, मोह मेरे की बात न टोको। हाँ, मोह मेरे की बात न टोको। मेरा जग से जी भर आया, मेरा जग से जी भर आया, चली मैं वृंदावन को चली। मुझे बांके बिहारी ने बुलाया, चली मैं वृंदावन को चली। चली मैं वृंदावन को चली। कैह्ना सताई। शाम बिरहा ने कैह्ना सताई, चली मैं वृंदावन को चली। मेरे श्याम का संदेशा आया, चली मैं वृंदावन को चली। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से। हमारो धन राधा, श्री राधा, श्री राधा। हमारो धन राधा, श्री राधा, श्री राधा। रसिक धन राधा, श्री राधा, श्री राधा। परम धन राधा, श्री राधा, श्री राधा। हमारो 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 धन राधा, श्री राधा, श्री राधा। परम धन राधा, श्री राधा, श्री राधा। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। श्याम। श्री सतगुरुदेव भगवान की जय। संत सतगुरु पवित्र जीवन देते हैं और सतगुरु हमको इस लोक में भी बचाते हैं और परलोक में भी बचाते हैं। जैसे अब तक महाराज जी कितनी सुंदर नरसिंह भगत की कथा सुना रहे थे कि जिस पर राम कृपा होती है, जहाँ पर कृपा राम की होई, तहाँ पर कृपा करे सब कोई। नरसिंह भगत बेचारा गरीब था, लेकिन भगवान का लड़ पकड़ा, भगवान की शरण गए, भगवान का नाम लेते थे तो भगवान ने हर तरह का बचाया। इसी प्रकार से हमारे महाराज जी भी हर जगह ऐसे ही है, जैसे यहाँ जिनका कोई नहीं, उनके हमारे गुरु महाराज जी हैं। अभी तक गा रहे थे ना, मेरे सतगुरु यार गरीबां दा। मैं काफी सालों से महाराज जी के साथ हूँ, हर जगह मैं यही देखा जो यहाँ देखा इस घर में। इस घर के लोगों के भी हाथ खड़े हो गए थे। वो सुभाष भैया पीछे बैठे हैं, इन्होंने लाडू को रोज लाना महाराज जी के पास, के महाराज जी चरणामृत पिलाओ। मैं सोच रही थी क्या कर रहे, कितना ज्यादा तबीयत खराब है बच्चे की, ये थोड़ी ठीक होएगा। लेकिन विश्वास सुभाष भैया का भी पक्का, इनके लिए भी एक ताली बजाओ भाई। सचमुच संतों पर विश्वास किसी किसी होता है। हालांकि इतना अभी महाराज जी से परिचित नहीं था सुभाष भैया का भी, लेकिन कोई कोई रूह होती जो संतों को पहचान लेती है। इन्होंने रोज लाडू को बुलाना, लाडू के पापा को भी, महाराज जी को मत्था टेकाना और चरणामृत, ठाकुरों के चरणामृत, जिन ठाकुरों की पूजा गुरु महाराज जी करते हैं ना, उन ठाकुरों की चरणामृत महाराज से बोल बोल के सुभाष भैया ने रोज पिलवानी। विश्वास था। आज इनका विश्वास फलीभूत हो गया, मुझे बड़ी खुशी है। तो सज्जनों, संत को वही पहचान सकते जिन पर राम कृपा होती है। और संत भगवान तो नहीं होते, लेकिन भगवान से कम संत भी नहीं होते। अभी तक महाराज जी नरसिंह भगत की कथा सुना रहे थे, मुझे पूरा लग रहा था कि साढ़े महाराज भी गरीबों पर, हर गरीबों पर ऐसी दया करते हैं जिनका कोई इलाज नहीं होता। कहीं भी ऐसे एक लाडू में कई बच्चे ऐसे होते, कई लोग ऐसे होते जो हर तरह के डॉक्टरों से भी हाथ खड़ा कर लेते हैं, देवी देवताओं से भी हाथ खड़ा कर लेते हैं, साढ़े महाराज जी के पास आते हैं, महाराज जी बिल्कुल इसी तरह ठीक कर देते हैं। आज बड़ी खुशी है और ये सत्संग खुशी का, गुरु महाराज जी घर बुलाए, तो ज्यादा ना कहूँगी, एक छोटा सा, क्योंकि बधाई आज बच्चे का शादी का ये सत्संग रखा, गुरु महाराज घर बुलाए, गुरु महाराज जी ने कहा कि एक एक भजन गाएंगे, तो मैं बधाई गाऊंगी, क्योंकि बधाई गाना जरूर है, खुशी का सत्संग है, बेटे की शादी है। तो 15 अक्टूबर को महाराज जी का रुद्र यज्ञ चलेगा अखनूर में, महाराज जी का आश्रम है, वहां पे पहली बार यज्ञ होएगा। ऐसी कथा तो पीछे भी की महाराज ने, 7 दिन की भागवत कथा, लेकिन रुद्र यज्ञ होएगा महाराज जी, नौ कुंड यज्ञ। तो आप सभी आना वहां पे, नौजवान बच्चे, सज्जनों, आप देख रहे हैं, अपने बच्चों को संतों की शरण लगाना, संतों के साथ जोड़ना अपने बच्चों को। हर तरह के बचेंगे, नशे से भी, और उनमें अच्छे संस्कार बढ़ेंगे। अच्छे संस्कार वाले के एक एक दो दो हमारे बच्चे होते हैं। संतों की शरण रहेंगे तो संत उनको अच्छी अच्छी शिक्षा देंगे, माता पिता की सेवा भी करेंगे, आपकी सेवा भी करेंगे। तो आप भी आना जरूर, अपने बच्चों को, सब परिवार आना, वहाँ यज्ञ का आनंद लेना, संतों के दर्शन करने। सज्जनों, संतों की शरण रहेंगे तो हर तरह को बचेंगे। इस जन्म में भी गुरु महाराज रक्षा करते हैं और अगले जन्म में भी गुरु महाराज रक्षा करते हैं। तो सतगुरु से कई जन्मों का संबंध होता है। तो सतगुरु, सब लोग मुंह मोड़ लेते, लेकिन भगवान और सतगुरु मुंह नहीं मोड़ते। नरसिंह भगत की कथा सुनी आपने, सब गांव के लोग, रिश्तेदारों ने नरसिंह भगत को ठुकराया, लेकिन भगवान ने अपनाया और जय जयकार कर ली। बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में, रंग महल में, रंग महल में, रंग महल में बाजे, बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में। श्री राधे। बधाई लेने शिव जी आए, बधाई लेने शिव जी आए, गोरा मानू नाल ले आए रंग महल में, गोरा मानू नाल ले आए रंग महल में, बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में। बधाई लेने विष्णु जी आए, बधाई लेने विष्णु जी आए, लक्ष्मी मानू नाल ले आए रंग महल में, लक्ष्मी मानू नाल ले आए रंग महल में, बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में, रंग महल में, रंग महल में, रंग महल में बाजे, बधाई बाजे रंग महल में, बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में। रंग महल में, रंग महल में, रंग महल में बाजे, बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में। बधाई लेने राम जी आए, बधाई लेने राम जी आए, सीता माँ नू नाल ले आए रंग महल में, सीता माँ नू नाल ले आए रंग महल में। बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में। बधाई लेने माता जी आई, बधाई लेने माता जी आई। शेर सवारी नाल ले आई रंग महल में, शेर सवारी नाल ले आई रंग महल में। बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में, बधाई बाजे रंग महल में। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो सारे खड़े के भगवान की पवित्र आरती करेंगे। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं, प्यार तुमको मनाऊं, आरती गाऊं, प्यार तुमको रिझाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख छवि बलिहार मैं जाऊं, देख छवि बलिहार मैं जाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, मेरे बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं, श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं, श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों गुणगान गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी। श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन निवास सदा वृंदावन पाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, आरती गाऊं। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय, सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय, सत्य सनातन धर्म की जय हो। जयकारा माँ शेरां वाली का, बोल सच्चे दरबार की जय।